अस डोगरे आं, आखने आं शानै कन्नै। असें जित्तियां न जंगां घमसानै कन्नै। अस डोगरे आं, आखने आं शानै कन्नै। हो असें जित्तियां न जंगां घमसानै कन्नै। नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे भाग 57 दे विच अज्ज इक बारी फ्ही परतियै पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ। ते मित्रो, अज्ज दे इस कार्यक्रम गी शुरू करने थमां पैह्ले दो लाइनां जेह्ड़ियां तुसें गी सनाइयां, गर्व कन्नै भरोई दियां, सीना चौड़ा ऐ इसलै, क्योंकि मां बोली डोगरी दे कन्नै कन्नै डुग्गर दा सम्मान जेह्ड़ा ऐ, ओह् बधे दा ऐ। साढ़े महाराजा हरि सिंह जी दी जेह्ड़ी असेंगी छुट्टी मिली ऐ, ओह्दा गर्व जेह्ड़ा ऐ, असेंगी साढ़े मान सम्मान, साढ़े स्वाभिमान गी जेह्ड़ा ऐ, बड़ा उच्चा करी गेदा ऐ। ते ओह्दे लेई एह् दो लाइनां जेह्ड़ियां अज्ज तुसेंगी सनाइयां न। ते मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे भाग 57 दे बिच अज्ज अस डुग्गर प्रदेश दी जि'नें हस्तियें, जि'नें शख्सियतें दे कन्नै तुं'दी मलाटी करान लगे आं, क्योंकि मैं सारें कोला पैह्ले सारें गी सनाई देआं कि साढ़ा जेह्ड़ा कार्यक्रम इसलै चला करदा ऐ, ओह् रामलीला दे उप्पर आधारित कार्यक्रम चला करदे न। उस्सै क्रम दे बिच, क्योंकि कल थमां दा पावन नवरात्रे, मां भगवती दे पावन नवरात्रे जेह्के न, ओह् शुरू होने आह्ले न, ते उस्सै दे उपलक्ष्य दे उप्पर साढ़े जेह्ड़े न, पिछले दो त्रै जेह्ड़े कार्यक्रम हे, रामलीला दे उप्पर आधारित गै चला करदे हे। ते उस्सै क्रम दे बिच अज्ज अस जिंदे कन्नै तुं'दी मलाटी करवान लगे आं, ओह् इक रामलीला दे मजे दे कलाकार, जिनें मां बोली डोगरी दी सेवा बी बचपन थमां कीती और अपनी संस्कृति, जेह्ड़ी बजुर्गें दी देन संस्कृति ही रामलीला, उसी बी क्या बेहतरीन तरीके दे कन्नै कीते दा ऐ। ते मैं सारें कोला पैह्ले तुआड़ी जेह्ड़ी ऐ मलाटी करवाई ओड़ां साढ़ियां अज्ज दियां जेह्ड़ियां शख्सियतां तुं'दे कन्नै अपने जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत सांझी करने गितै आई दियां न। श्री रतन फौजी जी, श्री रतन फौजी जी ते उं'दे कन्नै गै मेरे बड्डे भ्राऽ और रामलीला दे इक बेहतरीन कलाकार केवल शर्मा जी। ते एह् ओह् दो शख्सियतां न जिनें बचपन थमां दा गै रामलीला दे कन्नै जुड़ियै अपने आप गी सिद्ध कीता और रामलीला दे उप्पर बक्ख-बक्ख किरदार करियै डुग्गर प्रदेश दे बिच अपने दर्शकें गी जेह्ड़ा ऐ रामलीला दे प्रति जागरूक कीता, उं'दा मनोरंजन कीता। ते अज्ज असें गल्ल कत्थ करनी ऐ रतन फौजी हुंदे कन्नै, जेह्ड़े रामलीला दे इक बड़े गै सुप्रसिद्ध कलाकार न, और श्री केवल शर्मा हुंदे कन्नै, जिनें रामलीला दे कन्नै अपना जीवन जेह्ड़ा ऐ बचपन थमां गै जोड़े दा ऐ। ते मैं सारें कोला पैह्ले रतन जी तुं'दा और केवल जी तुं'दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। कि रतन जी और केवल जी, मैं तुसेंगी सनाई देआं कि पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा जेह्ड़ा अस इक सनेहा कार्यक्रम करा करने आं, एह् पिच्छे अस एह्दे 56 जेह्ड़े न भाग करी चुके आं और 57वें भाग दे बिच अज्ज तुं'दे जीवन दा संघर्ष, तुं'दे जीवन दा परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, ओह् असें अपने दर्शकें दे कन्नै सांझी करनी ऐ। ते साढ़े कार्यक्रम दा मकसद ऐ मां बोली डोगरी दी सेवा दे बिच अपना समर्पण, अपनी सेवा। ते उस्सै कड़ी दे बिच किश सवाल रामलीला दे कन्नै जुड़े दे, तुं'दे जीवन दे कन्नै जुड़े दे, तुं'दे जीवन दे संघर्ष दे कन्नै जुड़े दे, अज्ज तुं'दे दौनें दे कन्नै करने न और पता करना ऐ कि किस तरीके दे कन्नै तुसें अपने आप गी इक बेहतरीन कार्य रामलीला और समाज सेवा दे कन्नै जोड़ेआ। ते रतन जी, अस कार्यक्रम गी शुरू करचै, सवालें दा सिलसिला शुरू करचै। जी सर, कोई बिल्कुल शुरू करी सकदे ओ। तां रतन जी, जेह्ड़ा साढ़ा पैह्ला सवाल रतन फौजी हुंदे कन्नै और केवल शर्मा हुंदे कन्नै ऐ, उस सवाल दे बिच अस सारें कोला पैह्ले चाह्न्ने आं कि तुस इक-इक करियै असेंगी अपने जन्म स्थान दे बारे च सनाओ कि कुस मिट्टी दे उप्पर तुं'दा जन्म होआ, तुं'दे माता-पिता दा नां, जि'नें तुसेंगी जन्म देइयै डुग्गर प्रदेश दी इस पावन धरती दे उप्पर इक बेहतरीन कार्य करने गितै लाए दा ऐ। ते ओह्दे कन्नै गै तुसें अपनी धर्म पत्नी, जीवन संगनी, अर्धांगिनी दे बारे च बी असेंगी सनाना ऐ, जिं'दे सैह्योग दे कन्नै तुसें एह् बेहतरीन कार्य जेह्ड़ा ऐ, ओह् कीते दा ऐ। सारें कोला पैह्ले रतन जी, तुस। सिंपू जी, सारें कोला पैह्ले में ते अपनी इंट्रोडक्शन देने कोला पैह्ले थुआढ़ा मता-मता धन्यवाद करना कि पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी ने असेंगी इक इन्ना बड्डा मौका दित्ता ऐ कि शायद एह् जिंदगी बिच अस पैह्ली बार जेह्ड़ा ऐ, ओह् इक कैमरे दा लाइव जेह्ड़ा अस सामना करा करने आं। तो इस बास्तै अस थुआढ़ा और थुआढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा अस बड़ा-बड़ा धन्यवाद करने आं। और साढ़े जे इक छुप्पे दे जेह्ड़े कलाकार, जां इक जित्थै कोई ऐसा मीडिया जां कोई ऐसी चीज नहीं पुज्जी सकदी, लेकिन तुसें असेंगी इत्थै बुलाया और अस तहे दिल कन्नै पेज मेरी जान, मेरी शान डोगरी दा अस बड़ा-बड़ा धन्यवाद करने आं कि तुस एड्डा बड्डा जेह्ड़ा कार्य जेह्ड़ा करा करदे आ। हून दूई गल्ल रेही साढ़ी, मेरी इंट्रोडक्शन दी, तां मेरा नांऽ जेह्ड़ा ऐ रतन लाल ऐ, पर ज़्यादातर मिगी मलाड़ बिच लोक ज़्यादा रतन फौजी कन्नै बी जानदे न, की जे मेरा फौज दी नौकरी कीती ते उस कारण मेरा जेह्ड़ा नांऽ इसलै रतन फौजी गै ऐ। मेरे पिता श्री जैम्बल राम जी और माता श्रीमती द्वारकू देवी जी और मेरी अर्धांगिनी, उं'दा नांऽ श्रीमती नीलम शर्मा जी। तो एह् मेरी पहचान ऐ। तो बाकी संदीप जी, में तुसें इक चीज दस्सां कि में अज्ज इन्नी खुशी होआ करदी ऐ कि में अज्ज इक कैमरे दे सामने बैठे दा ऐ और इसदा जेह्ड़ा ऐ मता-मता धन्यवाद जेह्ड़ा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, इस आस्तै में तहे दिल कन्नै थुआढ़े पेज गी इन्नियां मुबारखां दिन्ना कि एह् पेज जेह्ड़ा ऐ दिन दुगनी रात दुगनी जेह्ड़ा तरक्की करै और इ'यै नेही जेह्ड़ियां तुस गल्लां करदे ओ, डोगरी बास्तै जेह्ड़ा कार्य करा करदे, एह् मता-मता जेह्ड़ा सराहने जोग ऐ। क्या बात ऐ रतन जी, तुसें साढ़ी बड़ी सराहना कीती और साढ़े कार्य गी तुसें जेह्ड़ा ऐ इक बेहतरीन कार्य जेह्ड़ा ऐ ओह् सनाया ऐ, ते एह्दे लेई अस तुं'दा मता-मता धन्नवाद, मता-मता जेह्ड़ा ऐ स्वागत सत्कार करने आं तुं'दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। ते रतन जी, तुसें सनाया ऐ कि तुं'दा जन्म स्थान जेह्ड़ा ऐ ओह् ग्रां मलाड़ ऐ। जी। और इक बेहतरीन, बड़ा गै खूबसूरत ग्रां ऐ मलाड़। और अजकल ते उत्थै नैशनल हाईवे जेह्ड़ा ऐ, ओह् बड़ा गै थुआढ़े घरै दे कन्नै गै निकला करदा ऐ। और में आखगा कि साढ़े देश थमां दा जिन्ने बी लोक आवागमन करदे न इस नैशनल हाईवे दे उप्पर, ते मलाड़ दे बिच्चा दा गै होइयै जंदे न। बिल्कुल। एह्दियां बी तुसें गी मतियां-मतियां मुबारखां न। ते ओह्दे कन्नै गै तुसें सनाया, तुं'दे पिता जी जेह्ड़े न श्री जैम्बल राम जी और तुं'दियां माता जी श्रीमती द्वारकू देवी जी, अगर ओह् साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न तुं'दे माता पिता, ते सारें कोला पैह्ले अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर उं'दा मता-मता स्वागत, मता-मता सत्कार करने आं और उ'नेंगी मुबारक दिन्ने आं कि उं'दे सपुत्र श्री रतन फौजी जी, रतन लाल फौजी जी इक बेहतरीन डोगरी दे सेवक न, जिनें तुं'दे आशीर्वाद दे कन्नै अज्ज अपने आप गी डुग्गर प्रदेश दे विच साबित कीते दा ऐ। ओह्दे विच रामलीला दा इक बड़ा बड्डा जेह्ड़ा ऐ, उं'दे जीवन दे उप्पर इक बड़ा बड्डा किरदार ऐ। रामलीला दे विच जेह्ड़े उ'नें पात्र, रोल कीते दे न, उं'दी बदौलत अज्ज उं'दी पहचान जेह्ड़ी ऐ, पूरे डुग्गर प्रदेश दे विच ऐ। एह्दे लेई तुं'दे माता पिता दा बड्डा बड्डा स्वागत, बड्डा बड्डा सत्कार जेह्ड़ा ऐ, ओह् पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर करने आं। ते ओह्दे कन्नै गै तुं'दियां धर्म पत्नी श्रीमती नीलम देवी जी, श्रीमती नीलम देवी जी दे बारे च असेंगी जेह्ड़ा पता लग्गे दा हा, अस जरूर सारें कोला पैह्ले पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर, क्योंकि असेंगी पता ऐ और कि नीलम देवी जी इसलै इस दुनिया दे बिच जेह्ड़ियां नेईं हैन और इसलै ओह् परम पिता परमेश्वर दे चरणें दे बिच जेह्ड़ियां न ओह् चली दियां न। और तुं'दे जीवन दे बिच उं'दा केह् सैह्योग हा, इसी अस भली भांति जानने आं। और किन्ना तुसेंगी उ'नें सैह्योग कीते दा ऐ तुं'दे समाजिक जीवन दे बिच, तुं'दी समाज सेवा दे बिच, तुं'दी कलाकारी दे बिच और तुं'दे पारिवारिक जीवन दे बिच, एह्दे कोला बी अस भली भांति जेह्ड़े आं वाकफ आं। और सारें कोला पैह्ले अस उस परम पिता परमेश्वर दे अग्गें अरदास करने आं कि तुं'दियां धर्म पत्नी श्रीमती नीलम देवी जी गी स्वर्ग दे बिच अपने चरणें दे बिच परमात्मा जेह्ड़ा ऐ स्थान देन और हमेशा तुं'दे जीवन दे हर पड़ाव दे उप्पर तुं'दी जेह्ड़ियां धर्म पत्नी न नीलम देवी जी दा जेह्ड़ा साथ ऐ, ओह् तुं'दे कन्नै बरकरार उं'दे इक भाव दे कन्नै जुड़े दा र'वै और तुस बेहतरीन कम्म, जि'यां ओह् चांह्दियां हियां कि तुस इक समाज सेवा करियै डुग्गर प्रदेश दे बिच नांऽ कमाओ, ओह् तुस कमांदे र'वो। ते अस परमेश्वर दे अग्गें इ'यै अरदास करने आं। ते तुं'दे कन्नै गै तुं'दे इक बेहतरीन साथी और मजे दे कलाकार, मशहूर कलाकार केवल शर्मा जी आए दे न और इसलै उं'दे कन्नै जेह्ड़ा सवाल करने आं, इ'यै सवाल उं'दे कन्नै ऐ कि केवल शर्मा जी, सारें कोला पैह्ले तुसें अपने जन्म स्थान, अपने माता पिता दा नांऽ और अपनी धर्म पत्नी, जीवन संगनी, अर्धांगिनी, जिं'दे सैह्योग दे कन्नै तुस बेहतरीन इक मां बोली डोगरी दी सेवा करा करदे ओ, रामलीला करा करदे ओ, ओह् तुसें साढ़े दर्शकें गी सनाना ऐ। केवल जी। संदीप जी, अज्ज बड़ा खुशी दा ध्याड़ा साढ़े लेई कि असें तुसें गी, मतलब, तुसें साढ़े वास्तै इन्ना बड्डा मंच जेह्ड़ा तुसें प्रोवाइड करवाया, असेंगी साद्दा दित्ता इत्थै औने दा, बड़ा बड़ा धन्नवाद थुआढ़ा। साढ़े कोल ओह् वर्ड निं हैन, ओह् लफ्ज निं हैन कि जि'नें लफ्जें कन्नै अस थुआढ़ा धन्नवाद करचै, मगर बहुत ही अच्छा लग्गेआ। ओह्दे बाद सवाल आई जंदा कि अपनी इंट्रोडक्शन देने दा। में केवल शर्मा, डगहार दा बसनीक ऐ। ते फिलहाल कन्नै कन्नै एह् बी सनाना चाह्न्नां संदीप जी कि डगहार मेरा जन्म स्थान ऐ। क्या बात। मगर तुसें एह् चीज सनाना चाह्न्नां कि मेरे मामा कोई निं ऐ हे। क्या बात है। मेरी मम्मी होर त्रवै भैनां हियां। ते ओह् केह् होआ कि में घरै च बड्डा हा, ते जेल्लै मेरा जन्म होआ ते 2 सालें दा हा अ'ऊं, ते मेरे दादा होरें, स्वर्गीय श्री चंद होर, उ'नें मिगी चुक्केआ ते जाइयै मेरे नाने दी गोदी च छुड़ी ओड़ेआ जाइयै कोठिया। क्या बात। मलार रोड पर साढ़ा ग्रांऽ ऐ कोठी, उत्थै जाइयै उ'नेंगी देई ओड़ेआ, "महाराज, एह् हून थुआढ़ा जागत निं हा, एह् थुआढ़ा गै जागत ऐ।" क्या बात। ते मेरा जन्म स्थान डगहार, ते ओह्दे कन्नै कन्नै में कोठी दा नांऽ तां लैना चाह्न्नां कि मेरा पालन पोशन जां जो बी अज्ज सिस्टम जिन्ना बी ऐ, ओह् सारा कोठिया गै। क्या बात। ते मेरे नाना हुंदा नांऽ श्री भगत राम हा, जि'नें मेरा लालन पालन पोशन कीता। ते आई मेरी मम्मी डैडी दी गल्ल, मेरे माता पिता दी गल्ल। मेरे पिता हुंदा नांऽ श्री रामलाल शर्मा, माता हुंदा नांऽ श्रीमती कैलाश देवी। ते उं'दे कन्नै गै अधरंगनी दी गल्ल आई जंदी, अपने जीवन साथी दी गल्ल आई जंदी, तो मेरे जीवन साथी न श्रीमती कमलेश जी। तो सिंपू जी, बस इंट्रोडक्शन दी गल्ल कीती जा तां मेरे ख्याल च ज्यादा टाइम नेईं लैंदे होई, मता ऐ इन्ना हारा बी। क्या बात है, क्या बात है, बड़ा बधिया। सिंपू जी, बार बार असें सिंपू गै नाम, लेकिन संदीप जी, एह् इ'यां वैसे ही दस्सा डगहार कोठी, लेकिन ज्यादा इं'दा जुड़ाव जेह्ड़ा ऐ ना, ओह् मलाड़ दे कन्नै गै ऐ। क्या बात है, क्या बात है। केवल जी, बड़ी खुशी होई तुं'दे जीवन दी इस कड़ी गी सुनियै, तुं'दे जीवन दे इस पैह्लू गी सुनियै कि तुं'दा जन्म जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़े गै जिब ग्रां दे बिच, ग्रां डगहार दे बिच होएआ। और उत्थुआं दा तुं'दा जेह्ड़ा ऐ सफर बचपन थमां गै शुरू होई गेआ और कोठी ग्रां दे बिच तुं'दा जेह्ड़ा लालन पोशन होएआ, जेह्ड़ा पालन होएआ तुं'दा, ओह् तुं'दे नाना जी कोल होएआ और उं'दी गोदा दे बिच खेढियै तुसें अपना बचपन गुजारेआ और जवानी दियां ठाठां अज्ज तुस मारा करदे ओ। ते अस तुं'दे नाना जी दा और तुं'दे माता पिता दा और जेह्ड़ा ऐ मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर जिं'दे आशीर्वाद दे कन्नै अज्ज तुस बेहतरीन मां बोली डोगरी दी सेवा करा करदे ओ, सेवा करा करदे ओ। और अज्ज पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे राहें अपने जीवन दा संघर्ष जेह्ड़ा ऐ, ओह् पूरे डुग्गर प्रदेश दे कन्नै सांझा करा करदे ओ। ते ओह्दे कन्नै गै तुसें असेंगी अपनी धर्म पत्नी, जीवन संगनी, अर्धांगिनी जी दे बारे सनाया, श्रीमती कमलेश देवी जी। अगर साढ़ियां भरजाई होर साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदियां न, ते अस उ'नेंगी मुबारक देना चाह्न्ने आं कि तुं'दे पति देव तुं'दे सैह्योग दे कन्नै अज्ज बेहतर नांऽ जेह्ड़ा ऐ, ओह् डुग्गर प्रदेश दे बिच कमाई चुके दे न और मां बोली डोगरी दी सेवा दे बिच निरंतर जेह्ड़े न प्रयासरत न। और घर-घर मां बोली डोगरी गी पजाने दे लेई अपने मंच दे राहें, जेह्ड़ा मंच इं'दे कोल ऐ, रामलीला दा मंच, ओह्दे राहें जेह्ड़ा ऐ लोकें गी जागरूक करा करदे न। एह्दे लेई अस तुं'दा मता-मता स्वागत, मता-मता सत्कार करने आं और आशा करने आं अग्गें बी तुस इस्सै तरीके दे कन्नै केवल शर्मा हुंदा सैह्योग करदे रौह्गे और उ'नेंगी प्रेरित करदे रौह्गे मां बोली डोगरी दी सेवा दे लेई। ते एह् ते हा पैह्ला सवाल, जेह्दे बिच असें तुं'दे जीवन दा जेह्ड़ा ऐ, एह् इंट्रोडक्शन लेई कि कुस जगह दे उप्पर तुं'दा जन्म होआ, माता पिता दे नांऽ दे कन्नै अस पूरे तरीके दे कन्नै वाकफ होए आं। ते हून अगला सवाल अस जेह्ड़ा तुं'दे कन्नै करन लगे आं, ओह् आई जंदा तुं'दी योग्यता दे उप्पर। ते सवाल दोनें कन्नै कि रतन फौजी जी, सारें कोला पैह्लें तुसें असेंगी सनाना ऐ कि इक बेहतरीन डोगरी दे तुस, में आखगा कि अज्ज अपने इलाके दे बिच बड़े बड्डे प्रचारक ओ, डोगरी बोला बी करदे ओ और लोकें गी प्रेरित बी करा करदे ओ। अस चाह्न्ने आं कि तुस अपनी योग्यता दे कन्नै असेंगी जरूर रूबरू करवाओ कि तुं'दी योग्यता, सारें कोला पैह्लें तुं'दी पढ़ाई जेह्ड़ी ऐ, ओह् पैह्ली क्लास कुत्थुआं दा शुरू होई और कुस स्कूलै दे बिच तुं'दा दाखला होआ ते ओह्दे बाद तुसें पूर्णतया शिक्षा कुत्थै तक दा हासिल कीती दी ऐ, रतन जी? संदीप जी, मेरी पढ़ाई जेह्ड़ी ऐ, 1977 बिच। जी। जबकि उस टाइम केह् होंदा कि सारे लोक इन्ने पढ़े लिखे नहीं होंदे हे, मां प्यो बी इन्ने पढ़े लिखे नहीं सी, ते उस कारण केह् होंदा कि बच्चा 7 साल दा, 8 साल दा जेह्ड़ा जाइयै स्कूल दाखल होंदा हा। जी। तो मेरी जेह्ड़ी प्रारंभिक शिक्षा जेह्ड़ी ही, कायदा क्लास, जिसी अस डोगरी च कायदा बी आखने। बिल्कुल। 1977 बिच, और उसलै स्कूल, मलाड स्कूल जेह्ड़ा मिडल स्कूल होआ करदा हा, और मेरे पैह्ले जेह्ड़े गुरु हे, उं'दा नांऽ श्री फकीर चंद जी, काह दे रौह्ने आह्ले। क्या फकीर चंद भट्टू जी। अज्ज बी ओह् जि'यां शिक्षक दिवस होआ, उस उप्पर में उं'दे नै गल्लबात बी कीती और बड़ा अच्छा लग्गेआ कि पिछले लगभग 45 साल पैह्ले जेह्ड़े मेरे गुरु हे, उं'दे कन्नै मेरी गल्ल होई। उसदे बाद 8मीं पास असें मलाड कीती ते 10मीं दी जेह्ड़ी पढ़ाई ऐ, ओह् मेरी गौरमेंट हाई स्कूल गढ़ी दा होई। उसदे बाद 11मीं पढ़दे पढ़दे गै में 1987 बिच, जिसलै 84, 85, 86 च में 11मीं पढ़ा करदा हा, ते उसलै में आर्मी च भर्थी होई गेआ। और उसदे बाद अगर आर्मी दी शिक्षा दी गल्ल कीती जा, तां आर्मी आह्ले जेह्ड़े मैट्रिक पास जेह्ड़े आर्मी बिच जंदे न, ओह् असें इक ग्रेजुएशन लेवल दा इक सर्टिफिकेट दिंदे। क्या? ते इ'यां तुस अगर साढ़ी जेह्ड़ी अकैडमिक पढ़ाई अगर आखो, तो ओह् 10मीं गै समझो, लेकिन जेह्ड़े उसदे कन्नै जेह्ड़ा तजर्बा आर्मी ने दित्ते दा, जेह्ड़ा फौज ने दित्ते दा, ओह् ग्रेजुएशन दा तजर्बा ऐ। क्या बात है, क्या बात है। ते रतन जी, तुसें बेहतर तरीके दे कन्नै सनाया कि तुंदी प्रारंभिक शिक्षा जेह्ड़ी ऐ, ओह् मिडल स्कूल मलाड थमां शुरू होई और जेह्ड़ा स्कूल अज्ज जेह्ड़ा हाई स्कूल मलाड ऐ, ते ओह्दे बाद तुसें हायर सकैंडरी जेह्ड़ी ऐ, ओह् 11मीं तक दी शिक्षा जेह्ड़ी ऐ, ओह् तुसें हायर सकैंडरी गढ़ी थमां दा 10मीं तक जेह्ड़ी हाई स्कूल, 10मीं, 10मीं तक, उधमपुर। 10मीं तक दी शिक्षा जेह्ड़ी ऐ, ओह् तुसें हाई स्कूल गढ़ी दा लेई, जी। जेह्ड़ा अज्ज जेह्ड़ा ऐ हायर सकैंडरी स्कूल ऐ, ते ओह्दे बाद जेह्ड़ी ऐ 11मीं दी शिक्षा जेह्ड़ी तुसें लेई, ओह् हायर सकैंडरी उधमपुर थमां दा लेई ऐ। ते ओह्दे बाद तुस कार्यरत होई गे आर्मी दे बिच, फौज दे बिच जाइयै देश गी अपनी सेवा देन लगी पे। ते हून इ'यै सवाल जेह्ड़ा ऐ, ओह् असें करना ऐ केवल जी तुं'दे कन्नै कि तुं'दी प्राथमिक शिक्षा जेह्ड़ी ऐ, पैह्ली क्लासै दी शिक्षा कुत्थुआं दा शुरू होई, कुस स्कूलै दे बिच तुं'दा दाखला होआ और पूर्णतया शिक्षा तुसें कुत्थै तक हासिल कीती दी ऐ? संदीप जी, योग्यता दी गल्ल तुसें पुच्छी, हून सवाल पुच्छेआ असेंगी, थुआढ़ी योग्यता दे बारे च समझाओ, सनाओ असेंगी। तो संदीप जी, 78 च जेह्ड़ा अपने चोपड़ा साहब इक इंदिरा अकैडमी, उ'नें दिनें निक्की निक्की अकैडमी होंदियां हियां। जी। ते उत्थै जेह्ड़ा साढ़ी पढ़ाई जेह्ड़ी ऐ, साढ़े माता पिता ने उत्थै असेंगी छुड़ेआ। ते ओह्दे बाद असें गौरमेंट हाई स्कूल गढ़ी, उत्थै इक छोटी जेही ब्रांच होंदी ही पैह्लें, इक फिफ्थ तक प्राइमरी स्कूल होंदा हा, जां खूह् आह्ला जेह्ड़ा स्कूल, क्या बात। खूह् आह्ला स्कूल आखदे अस। ते उत्थै पंजमीं तगर पढ़े, ओह्दे बाद छेमीं च भी अपने हाई स्कूल जेह्ड़ा गढ़ी बड्डा स्कूल आखदे उसी, मतलब उ'नें दिनें मतलब कि डोगरी च इ'यां गै आखेआ जंदा कि बड्डा स्कूल, बिल्कुल, बिल्कुल, अस निक्के स्कूल पढ़ा ने ते हून अस बड्डे स्कूल उठी आए। बिल्कुल। ते इ'यां गै अस छेमीं च बड्डे स्कूल उठी आए गढ़ी, जेह्ड़ा हून हाई सकैंडरी ऐ, गढ़ी हाई सकैंडरी। ते संदीप जी, 88 च में मैट्रिक कीती। ओह्दे बाद हाई स्कूल गै हा, 10मीं तक स्कूल हा ओह् गढ़ी। ते अस चली गे फ्ही हाई सकैंडरी स्कूल उधमपुर। उत्थै में 11th ते 12th कीती नॉन मैडिकल च। क्या बात। ते उसदे बाद कालेज चली गे, 93 च ग्रेजुएशन कीती। क्या बात। ते उसदे बाद फर्स्ट बैच जेह्ड़ा लग्गेआ हा साढ़ा बीएड दा, कारस्पांडेंस। जी। ओह्दे च में एडमिशन लैती। कंडक्ट प्रोग्राम होंदे हे 15-15 दिन दे। जी। ते फिर में बीएड कीती। क्या बात। बीएड करदे करदे गै क्लासां, कंडक्ट प्रोग्राम 15 दिन दा लग्गे दा हा ते पिच्छें भर्थी शुरू होई पुलिस दी। क्या बात। ओह् इ'यां फार्म भरी ओड़दा हा ते सनेहा आई गेआ कि महाराज, थुआढ़ा नंबर उठी आए दा, आओ तौले दौड़ लाओ उत्थै। ते गे उठी उत्थां, उत्थै अपने सर गी पुच्छेआ, में इ'यां भर्थी चला दी ऐ ते चलो दिक्खने आं जाइयै, ट्राई मारने आं। गे उठी पिच्छें, भर्थी शर्थी दिक्खी। ते ओह् बीएड करदे करदे जेह्ड़ा संदीप जी, मेरी सिलेक्शन होई, लक्ष्मी सिलेक्शन होई। ओह्दे बाद मेरी बीएड अधूरी रेही, अद्ध बश्कार फसी दी गै रेही। ट्रेनिंग श्रेनिंग होई, ओह्दे बाद फिर में पेपर दित्ते। 99 च जाइयै जेह्ड़ी ऐ ओह् मेरी बीएड क्लियर होई। उसदे बाद में एजुकेशन डिपार्टमेंट च, मतलब, बड़ा थोह्ड़ा इंटरेस्ट रखदा हा ते 2002 च में, संदीप जी, लास्ट डिग्री कीती पोस्ट ग्रेजुएशन हिंदी च। क्या बात। इ'यै मेरा सफर रेहा एजुकेशन दा। क्या बात, क्या बात ऐ। अस इ'यै कहना चाह्न्ने आं। केवल जी, बड़ा गै में आखना कि गर्व होंदा ऐ असेंगी तुं'दी जी शख्सियतें कन्नै मिलियै, जि'यां रतन फौजी होरें अपने बारे च सनाया ऐ कि किस तरीके दे कन्नै अज्ज ओह् जेह्ड़े आर्मी दे बिच अपनी सेवा देइयै, सेवानिवृत्त होइयै जिसलै घर आए ते ओह्दे बाद बी समाज सेवा दे कन्नै जुड़े दे रेह्। ते उस्सै तरीके दे कन्नै तुसें सनाया ऐ कि तुं'दा जेह्ड़ा प्राथमिक शिक्षा दा आधार हा, जित्थां तुं'दी प्राथमिक शिक्षा शुरू होई, ओह् चोपड़ा छाप दे इंदिरा स्कूल थमां दा होई, इंदिरा मेमोरियल अकैडमी ऐ, जी। ते उत्थुआं दा तुं'दी शिक्षा दी शुरुआत होई, जित्थुआं दा तुसें निक्कियां क्लासां जेह्ड़ियां न, उत्थै पैह्ली दा दाखला लेआ और निक्कियां क्लासां अपनियां जेह्कियां नर्सरी, एलकेजी, यूकेजी उत्थुआं दा कीती। ओह्दे बाद तुस छेमीं तक दी पढ़ाई, तुसें पंजमीं तक दी पढ़ाई जेह्ड़ी ऐ, ओह् प्राइमरी स्कूल, जेह्ड़ा उसलै प्राइमरी स्कूल दे दर्जे दे कन्नै चलदा हा अपने हाईवे दे उप्पर, उत्थुआं दा तुसें कीती ऐ, गढ़ी थमां दा। ओह्दे बाद हायर सकैंडरी जेह्ड़ी ऐ, हाई स्कूलिंग जेह्ड़ी तुं'दी ऐ, ओह् गढ़ी हाई स्कूल दा होई, जेह्ड़ा अज्ज हायर सकैंडरी गढ़ी ऐ। जी, जी। और हायर सकैंडरी तुसें उधमपुर थमां कीती, कालेज कीता, ओह्दे बाद तुसें बीएड बी कीती। बीएड करदे करदे तुं'दी नौकरी बी लग्गी, तुस बी समाज सेवा दे कन्नै जुड़ियै और इक बेहतर सर्विस जेह्ड़ी ऐ तुस पुलिस विभाग दे बिच देआ करदे ओ। जी। पुलिस विभाग और आर्मी दा जेह्ड़ा इक रोल होंदा, जेह्ड़ा कम्म होंदा, ओह् समाज सेवा, कि समाज हित दे बिच जेह्ड़ा ऐ अपना पूरा जीवन जेह्ड़ा ऐ ओह् फौज दा बी लग्गे दा होंदा, पुलिस दा बी लग्गे दा होंदा। अज्ज दोऐ शख्सियतां जेह्ड़ियां साढ़े कन्नै अपने जीवन दा परिश्रम सांझा करा करदियां, दोऐ समाज सेवक न। ते ओह्दे बाद तुसें सनाया कि बीएड अधूरी रेही दी ही, लेकिन जनून हा पढ़ाई दा, ते तुसें नौकरी दे दौरान अपनी जेह्ड़ी ऐ बीएड बी पूरी कीती, जी। ओह्दे कन्नै कन्नै गै तुसें पीजी बी कीती और पोस्ट ग्रेजुएट ओ अज्ज तुस और पुलिस विभाग दे बिच कार्यरत ओ। ते में सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि सोचेआ जा ते केह् निं संभव ऐ, असंभव बी संभव होई सकदा ऐ। ते जिसलै कि इक नौकरी लग्गी जा ते हर आदमी सोचदा ऐ कि हून शिक्षा जेह्ड़ी ऐ साढ़ी अधूरी ऐ ते अधूरी गै रैह्न देओ, लेकिन मनै दे बिच जज्बा, मनै दे बिच जनून होऐ ते इंसान जेह्ड़ा ऐ असंभव गी संभव करी सकदा ऐ। और तुस दिक्खी सकदे ओ कि नौकरी दे दौरान अज्ज पोस्ट ग्रेजुएट केवल शर्मा होर तुं'दे कन्नै बेहियै अपने जीवन दा मेहनत परिश्रम जेह्ड़ा ऐ ओह् सांझा करा करदे न। मता मता स्वागत, मता मता सत्कार तुसें दोनें जनें दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। संदीप जी, इक गल्ल में थोह्ड़ी जेही जोड़ना चांह्दा, अगर थुआढ़ी इजाजत होऐ। जरूर, जरूर। में दस्सां कि जि'यां आर्मी दी गल्ल करदा कि में आर्मी दी सर्विस कीती ऐ, ते में 99 बिच जेह्ड़ी कारगिल वार होई ऐ, जी। में उस बिच बी हिस्सा लैते दा ऐ। क्या बात। और उस दे बिच 99 जेह्ड़ी कारगिल दी वार होई, उस बिच में बटाली सैक्टर च हा। तो बटाली सैक्टर च केह् होआ कि थोह्ड़ा जेहा इक मिसअंडरस्टैंडिंग होने कारण मेरा क्वार्टर जेह्ड़ा विक्रम हा, विक्रम कॉलोनी बिच, उद्धर केह् हा कि मेरा नाम ही रतन, मेरे थल्ले जेह्ड़ा मेरा पड़ोसी हा उसदा नाम ही रतन, और मेरी यूनिट दा जेह्ड़ा बंदा इक शहीद होए दा बेचारा, उसदा नाम ही रतन। क्या बात। इन्नी बड्डी मिसअंडरस्टैंडिंग होई गेई कि जिस बिच एह् लग्गेआ कि मेरी जेह्ड़ी डैथ होई ऐ, और मेरे घर आह्ले जेह्ड़े न, उ'नेंगी टैलीग्राम पुज्जी बाकायदा घर कि रतन डाइड, किल्ड इन एक्शन। तो मेरे घर आह्ले लगभग 10-12 दिन जेह्ड़े बड़े परेशान रेह्। कोई की जदूं उस टाइम जेह्ड़ी कोई मोबाइल दी इन्नी फैसिलिटी नहीं ही, फोन दी इन्नी कोई फैसिलिटी नहीं ही, तो काफ़ी उस टाइम ने मेरी फैमिली ने बड़ा उस चीज़ गी ओह् कीता, फेस कीता। लेकिन उस कारगिल दे युद्ध दे दौरान में तुसें दस्सां कि असें एह् लगदा कि नेईं, अस सिर्फ इक देश आस्तै बने दे आं, असें सिर्फ देश वास्तै कम्म करना ऐ, दुश्मन गी अपना जेह्ड़ी जमीन दा इक इंच टुकड़ा जेह्ड़ा ऐ, उसी नेईं लैन देना ऐ। क्या बात। और असें बिल्कुल नहीं आखा कि मेरा कोई घर ऐ, मेरा बाहर ऐ, मेरे बच्चे न, मेरी वाइफ ऐ, मां ऐ, प्यो ऐ। सिर्फ केह् उसलै जनून हा कि नेईं, मेरी जमीन, मेरा देश, मेरा हिंदुस्तान, एह् जेह्ड़ा बिल्कुल जेह्ड़ा जिंदाबाद रौह्ना चाहिदा, मिगी कोई परवाह नहीं ऐ। जिसलै में 10, 15, 20 दिन दे बाद घर छुट्टी आया, उस टाइम मिगी घरै आह्लें सनाया कि इस तरीके दा, मतलब, इस तरीके दा कोई एपिसोड जेह्ड़ा इत्थै होए दा ऐ। लेकिन मिगी उस दा कोई बी रत्ती भर बी जेह्ड़ा, मतलब, कोई गिला नहीं हा कि मेरे घरै आह्लें कोई इन्नी बड्डी प्रॉब्लम जेह्ड़ी फेस कीती ऐ। मिगी खुशी इस चीज दी ही कि नेईं, अस इक जंग जित्ती आए और अपने असें देश गी जेह्ड़ा ऐ, उ'नें जेह्ड़े दुश्मन हे उं'दे कोल, उ'नें असें खदेड़ियै, मारी मुक्की, कुट्टी कुट्टी जेह्ड़े खदेड़ी दित्ते पाकिस्तान गी। क्या बात है। तो एह् गल्ल में तुसें इक जरूर सनाना चांह्दा हा। मैं ते आखगा कि एह् गल्ल जेह्ड़ी तुसें सनाई ऐ ना रतन जी, एह् बड़ी जरूरी ही और लाजमी ही दर्शकें तक पुज्जनी। और मैं चाहगा कि हून इस्सै गल्ल दे उप्पर अस आधारित सवाल तुं'दे कन्नै करचै कि रतन जी, साढ़े रोंगटे खड़ोइयै तुं'दे इस, जेह्ड़ा ऐ तुसें अपना कन्नै आप बीती जेह्ड़ी असेंगी सनाई ऐ। रतन जी, एह् ऐसा कि'यां होई गेआ कि इक एड्डी बड्डी गलती जेह्ड़ी ऐ ओह् लग्गी कि शहीद कोई होए दा हा, शहीद रतन नांऽ दे कोई साढ़े सैनिक जेह्ड़े शहीद होए दे हे, लेकिन गलती कन्नै तुं'दे घर मैसेज पुज्जी गेआ ते घरै दे बिच कैसा म्हौल बनेआ उसलै? केह् सनांदे हे तुं'दे घर आह्ले के? संदीप जी, में तुसें दस्सां कि जि'यां तुसें पैह्लें में इस चीज दा जिक्र कीता कि अस जित्थै मेरा क्वार्टर हा, उत्थै दो बंदे, दोए रतन दे नांऽ दे, और जिस यूनिट च में कार्यरत हा, उस बिच बी जेह्ड़े दो नांऽ जेह्ड़े रतन दे, और सेम कंपनी बिच जेह्ड़ा दूआ रतन हा, डैथ उस दी होई दी ही। में केह् हा, में ऑफिस कन्नै जुड़े दा होंदा हा, मेरा इक दोस्त हा शौकत अली बानी, जी। मुस्लिम, लेकिन अस इ'यां बिल्कुल इ'यां भ्राऽ बनियै रौंह्दे। क्या बात है, क्या बात है। और अज्ज बी मिगी उसदा चेहरा जेह्ड़ा, हून में गल्ल करा दा ते मेरा उसदा चेहरा जेह्ड़ा मेरी अक्खीं दे सामनै आवा करदा। क्या बात है। उसी एह् लग्गेआ कि नेईं, उसने मेरे कन्नै भली करने दी कोशिश कीती कि ताकि में इसदे घर तक जेह्ड़ा सनेहा पजां, भई इस तरीके दी वारदात जेह्ड़ी ऐ, होई गेदी ऐ। कोई, में कुसै पर नहीं ब्लेम करना चांह्दा कि ओह् गलती ही जां कुछ ऐसा होई गेआ, लेकिन होई। लेकिन मेरे मन बिच कोई ऐसा ओह् नहीं हा, में इसी बड़ा लाइटली लैता। और जिस टाइम जिसलै जंग खत्म होई, ओह् बंदा लगभग शौकत अली बानी, शायद अगर ओह् कार्यक्रम दिक्खा दे होन तो अज्ज अपना नांऽ सुनियै खुश बी होआ करदे होन अपने दोस्त गी दिक्खियै। तो ओह् लगभग 2 किलोमीटर तक पैदल आया मिगी रिसीव करने आस्तै कि नेईं, ओह् बंदा हल्ली बी ठीक ऐ। आया चलो, मिगी आखदा, मिगी बाबू रतन आखदा, बोला, "बाबू रतन, इक बड़ी बड्डी मिस्टेक होई।" में आखेआ, "केह् होई गेआ?" बोलदा, "यार, में दूए रतन दी डैथ होई दी, में थुआढ़े घर टैलीग्राम भेजी ओड़ी कि थुआढ़ी जेह्ड़ी डैथ होई दी।" में बड़े इ'यां लाइटली लैता, में बोला, "कोई निं यार, कोई गल्ल निं, होन दे, में ठीक आं ना, सामनै तेरा।" बोला, "नेईं, ऐसा निं ऐ, घर आह्ले पता निं किन्ने परेशान होने।" में आखेआ, "कोई गल्ल निं।" क्योंकि उसलै 99 बिच उस टाइम साढ़े बीजेपी दे अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री से, और उस टाइम उ'नें केह् कीता, इक मोबाइल एसटीडी जेह्ड़ी ऐ, जित्थै साढ़ा बेस हा, उत्थै इक मोबाइल एसटीडी गेई। जी। अस शामी बाहर बैठे दे, साढ़ा बड़ा welcome होया कि जंग जित्तियै वापस आए। जी। में बैठा दा उद्धर ते इन्ने चिर दिक्खेआ, सो मोबाइल एसटीडी आह्ला बंदा जेह्ड़ा बेचारा बाहर बैठे दा, थोह्ड़ी थोह्ड़ी बर्फ बी पवा करदी ही। असें उसी अंदर सद्देआ। छोटे छोटे टैंट, इक टैंट बिच सिर्फ दो ही बंदे रौंह्दे हे। जी। में और मेरा दोस्त जेह्ड़ा शौकत अली बानी, उसी असें एसटीडी आह्ले गी अंदर बुलाया कि भाई, तू भी आइयै इद्धर रौह्, कि फौज बिच तुसें पता कि उ'ऐ मां, भ्राऽ, भैन, सब रिश्ते जेह्ड़े न, ओह् आपूं बिच्चें गै होंदे न। जी। जिसलै ओह् आए ते असें रुट्टी राटी खाद्धी, बोलदे, मिगी पुच्छन लगा, बोला, "थुआढ़े घर कोई फोन नहीं है?" में बोलेआ, "यार, ऐसा है कि मेरे बच्चे रौंह्दे सैपरेट क्वार्टर है विक्रम कॉलोनी, तो उत्थै ते कोई फोन दी कोई इन्नी फैसिलिटी नहीं है। हाँ, मेरे इक मित्तर है, उ'नें दे घर इक लैंडलाइन फोन है।" में बोलेआ, "चलो, नंबर मिलाओ ते स्हेई, होई सकदा लग्गी जा।" तो नंबर मिलाया, अज्ज बी होई सकदा मेरे ख्याल च उप्परा कार्यक्रम दिक्खा करदे होन, रमेश जी, जेई, हून एई बनियै रिटायर होए न, रैनी रौंह्दे ओह्, उ'नें दे घर फोन हा, नंबर मिलाया, नंबर मिली गेआ। तो उस दिन केह् हा कि उस दिन मेरे जेह्ड़े हे 10 दिन होने हे, दूए दिन 10 दिन हे। क्या बात। दूए दिन जि'यां साढ़े रीति रिवाज दे अनुसार 10 दिन करदे न, तो सारा परिवार उत्थै उं'दा बैठे दा कि ओह् उं'दा जेह्ड़ा मासी दा मुड़ा, ओह् मेरा मित्तर हा। ते उ'ऐ डिस्कशन चला दी कि भाई इस तरह हून कल 10 दिन उद्धर जाना, ऐसा ऐ वैसा ऐ। तो में फोन कीता, फोन चुक्केआ उ'नें, जेह्ड़े साढ़े मास्टर होर बी रेह्दे, राम मास्टर होर, नाम बी सुने दा होना तुसें। जरूर, जरूर। उ'नें फोन चुक्केआ, फोन चुक्केआ जिसलै तो ओह् बोलदे, "कौन बोला दा?" तो मेरा निक नाम घर जेह्ड़ा ऐ, ओह् गुड्डू, गुड्डू बी आखदे। जी। तो में आखेआ, "वीर जी, में गुड्डू बोला दा।" "नहीं यार, तू तो कोई बहरूपिया है, तू ऐसा है, उसदी डेथ होई दी, उसदे कल 10 दिन होने, ऐसा है, वैसा है।" में आखेआ, "नहीं, ऐसा नहीं है, में ठीक आं बिल्कुल।" ओह् बेचारे रातीं मेरे क्वार्टर बिच गे, उ'नें जाइयै मैसेज दित्ता जाइयै कि भाई नहीं, ओह् ठीक ऐ, उस कन्नै साढ़ी गल्लबात होई। उसदे बाद में उ'नेंगी आखेआ कि में दूए दिन फिर फोन करङ। फिर ओह् आर्मी दे थ्रू मेरा जेह्ड़ा, मेरी मिसिज कन्नै जेल्लै वार्तालाप होएआ, उस टाइम मेरा बेटा बी हा। और संदीप जी, बड़े दूर पजाई ओड़ेआ तुसें अज्ज मिगी। जी। और बड़ी लंबी कहानी, अगर में इसी बयां करां ते शायद होई सकदा ऐ कोई 2 घंटे दी कहानी होऐ, तो इन्ना समय भी नहीं है। लेकिन शार्ट च दस्सां कि मेरा बेटा, जिसलै में बापस आया घर, तो जिसलै में फोन उप्पर गल्ल कीती, तो मेरा इ'यां मजाकिया सुभाऽ हा थोह्ड़ा। तो में अपनी मिसिज गी आखेआ कि फोन दे कन्नै चूड़ियां खनकाओ, थोह्ड़ियां चूड़ियां हैन कि नेईं? लेकिन उ'नें जिस बेचारी कन्नै इस तरीके दी वारदात होई ते बड़ी दूर तक मतलब गल्ल होंदी ऐ, उस च कुसी इस चीज दी सुत्त रौंह्दी ऐ। लेकिन फिर बी उसदे बाद बी मेरी जेह्ड़ी धर्म पत्नी ही, जि'यां तुसें पैह्लें उं'दी मतलब पूरी व्याख्या कीती ऐ, ओह् इक बड़ियां इक मतलब दिलदार औरत हियां और बड़ा इक दिल रक्खने आह्लियां। उसदे बाद जिसलै में बापस आया तो मेरा बेटा जेह्ड़ा कैंह्दा हा, उसने केई बारी आखना, बोला, "नहीं डैडी यार, इस तरह होंदा हा, इस तरह होंदा।" ओह् कि रोज म्हल्ले आह्ले आई जाना, मूंढे पर तौलिया रक्खे दा कि अज्ज उसदी डैड बाडी अज्ज आवा दी, अज्ज आवा दी ऐ। तो एह् थोह्ड़ी हारी मिसअंडरस्टैंडिंग होई, लेकिन अज्ज बी मिगी उस गल्ल दा कोई गिला निं ऐ। गिला इसलेई निं ऐ कि एह् साढ़ा जेह्ड़ा इक मेन मुद्दा हा कि असें पाकिस्तान दे दुश्मन, जेह्ड़े साढ़े दुश्मन देश न साढ़े, जां साढ़े हिंदुस्तान दी जमीन उप्पर जेह्ड़ा थोह्ड़ी बी टेढ़ी नजर करियै दिखदा, उसदियां अक्खां जेह्ड़ियां ओह् नोची लैओ उसदियां। क्या बात, क्या ओह् मन च बड़े सुकून हा। बाकी घर च केह् होआ, उसदे असें कोई परवाह निं ऐ। अज्ज बी कोई बी रत्ती भर जेह्ड़ा ओह् गिला शिकवा नेईं ऐ। रतन जी, सल्यूट ऐ साढ़ी तरफ दा और साढ़े सारे दर्शकें दी तरफ दा। और में सारे दर्शकें गी सनाना चाहना कि तुस दिक्खी सकदे ओ कि इक फौजी, साढ़े देश दा जेह्ड़ा सपाही ऐ, ओह् अपने अंदर केड्डा बड्डा जज्बा रखदा ऐ और इक अपनी बीती दी क्हानी जेह्ड़ी ऐ, ओह् रतन होरें तुसें गी सनाई ऐ कि घरै दे बिच दिन बी जेह्ड़े हे, ओह् होई दे हे। जेह्ड़े साढ़े डोगरी च आखदे न कि दिन करा करदे न, ते जिसलै इक फौजी दी डैड बाडी घर नेईं पुजदी, ते क्योंकि पराना समां हा, ते केईं बारी डैड बाडीज जेह्ड़ियां हियां, ओह् बड़े दिनें बाद पुजदियां हियां, लेकिन दिन बार जेह्ड़े हे, ओह् उस्सै तरीके दे कन्नै होंदे हे, जि'यां पता लगदा हा, ते दिन बार जेह्ड़े हे, ओह् घरै आह्ले करदे हे। ते रतन होरें सनाया कि जिस दिन ओह् घर पुज्जे, ते उस दिन 10वां दिन हा। लेकिन में समझी सकना रतन जी कि किन्नी तुंदे घरै आह्लें जेह्ड़ी ऐ, ओह् पीड़ा जेह्ड़ी ऐ, सैह्न कीती दी होग, लेकिन जिसलै तुस घर पुज्जे होगे ते देश दे प्रति जज्बा जेह्ड़ा ऐ, ओह् तुंदा ते अगर 100% जेह्ड़ा होग जागेआ होग, लेकिन तुंदे परिवार जना दा जेह्ड़ा ऐ, ओह् 110% जेह्ड़ा ऐ, ओह् बाहर आया होना कि अज्ज साढ़ा सपुत्तर जेह्ड़ा ऐ, ओह् इक बड़ी बड्डी जंग जेह्ड़ी ऐ, ओह् जित्तियै जेह्ड़ा ऐ, घर आए दा। एह्दे लेई अस तुंदा मता मता जेह्ड़ा धन्नवाद करने आं, क्योंकि देश दा सपाही साढ़ा सम्मान ऐ, साढ़ा स्वाभिमान ऐ। ते केवल जी, कि बड़ियां गै, में आखगा कि मार्मिक क्हानी जेह्ड़ी ऐ, ओह् रतन होरें सनाई ऐ, जिस क्हानी दे कन्नै अस बड़े गौरवान्वित होने आं और गर्व होंदा ऐ असें अपने देश दे सपाहियें दे उप्पर। बिल्कुल, बिल्कुल संदीप जी। लेकिन मतियां सारियां गल्लां होई गेइयां, हून गल्ल आई जंदी ऐ रामलीला दे उप्पर। रामलीला दे उप्पर, जिस दे उप्पर आधारित अस एह् कार्यक्रम करा करने आं। ते रतन जी, रामलीला मंच दे उप्पर तुंदे जीवन दा जेह्ड़ा ऐ सफर, ओह् कदूं थमां शुरू होआ? पैह्ला सवाल अस जेह्ड़ा करगे, ओह् केवल हुंदे कन्नै करगे कि केवल जी, कदूं तुसें रामलीला मंच दे उप्पर पैह्ले बारी कुसै किरदार गी नभाया, कुसै पात्र गी नभाया? केवल जी। संदीप जी, दिक्खो, बचपन कोला रामलीला दिक्खने गी जंदे हे। जी। में तुसेंगी पैह्लें सनाया कि नाने नानियें कोल रौंह्दा हा अ'ऊं, ते नानियें गी लेइयै रातीं चली जंदे हे रामलीला दिक्खने। रामलीला दा बड़ा इंटरस्ट हा, जी। शौक बड़ा हा। मगर मौका जेह्ड़ा रामलीला करने दा लग्गेआ, ओह् लग्गेआ मिगी 2005 च। क्या बात है। लगभग उस बेल्लै कोई 34-35 साल दी उम्र होई दी ही। मगर इक जज्बा हा दिलै च कि रामलीला इक ना इक दिन संदीप जी करनी जरूरी ऐ। बड़ा बड्डा जज्बा हा। क्या बात है। ते इ'यां गै चलदे चलदे इं'दे कन्नै मुलाकात होई, गल्लबात होई, इ'नें मिगी पकड़ेआ ते स्टेज पर लेई ओड़ेआ मलाड़। ते जंदे गै मिगी जेह्ड़ा पैह्ला रोल दित्ता ते ओह् देई ओड़ेआ भरत दा। क्या बात है, क्या बात है। 2006 च शुरू कीता हा सफर ते कोरोना काल तगर, जेह्ड़ा पिच्छें हून 2 साल पैह्लें कोरोना होआ, इत्थें तगर साढ़ा सफर बराबर चलदा गै रेहा। आलमोस्ट 15 साल तकरीबन असें इसी भरत दे रोल गी निभाया। ते चलो, हून जेह्ड़ा नमीं जेह्ड़ी पीढ़ी आई ऐ ते ओह् चलो उं'दा साथ देगे, जां जिन्ने चिर तक असें इजाजत शरीर देग ते उन्ना करगे बी अस, संदीप जी। क्या बात है केवल जी, तुसें बेहतर सनाया कि तुसें जेह्ड़ा अपना 2005 कोला दा सफर शुरू कीता मंच दे उप्पर और इक ऐसा किरदार नभाए दा ऐ, क्योंकि रामलीला जेह्ड़ी ऐ ना, ओह् हर इंसान गी मर्यादा सखांदी ऐ, प्यार सखांदी ऐ, जीवन दे पैह्लुएं दे कन्नै जोड़दी ऐ कि साढ़े जीवन दे केह् पैह्लू न। जी। साढ़े जीवन दा आधार केह् ऐ, ओह् असेंगी सखांदी ऐ। और जिसलै भरत दे किरदार दी गल्ल औंदी ना, भरत दा इक ऐसा किरदार ऐ कि जिसने जीवन दे विच कदें बी अपने प्रति नहीं सोचेआ। भरत ओह् जिसने अपने प्रति कदें नहीं सोचेआ, अपने भ्राऽ दे प्रति समर्पित, अपने समाज दे प्रति समर्पित, अपने देश दे प्रति समर्पित, ऐसा किरदार तुसें नभाए दा ऐ। कैसा लगदा हा जिसलै तुस मंच दे उप्पर भरत दा किरदार करदे हे और राम भगवान, जेह्ड़े राम दा पात्र करा करदे होंदे हे, उं'दे कोल जिसलै तुस इक अपनी व्यथा सनांदे हे, जिसलै भरत मिलाप दा सीन होंदा हा, कैसा मसूस होंदा हा केवल जी तुसें? संदीप जी, सभनें कोला पैह्लें जेह्ड़ा तुसें सवाल पुच्छेआ मिगी, में ओह्दे कोला पैह्लें इक गल्ल करना चाह्न्नां। जी। कि भरत दा किरदार ते में निभाए दा, जी। मगर अज्ज तुस मेरे कन्नै क्वेश्चन पुच्छा दे ओ, सवाल जवाब साढ़े आपूं बिच्चें होआ दे न। जी। मगर में थुआढ़ा रोल बी भरत दा दिक्खे दा ऐ। क्या बात है। और तुसें बी भरत दा रोल कीते दा ऐ। क्या बात है। ते अज्ज बड़ी गै मिगी खुशी होआ दी ऐ कि जेह्ड़े मेरे कन्नै सवाल जवाब अस करा ने आं, संदीप होर, उ'नें बी भरत दा रोल कीते दा ते में बी किरदार जेह्ड़ा भरत दा निभाए दा ऐ। ते आई हून गल्ल कि भरत मलाप बिच, संदीप जी, में गल्ल करना चाह्न्नां कि जिसलै में अपने भरत दे रोल बिच जंदा होंदा हा ना, में ओरिजिनल जेह्ड़ी चीज ऐ, जेह्ड़ी मतलब इक बनावटी चीज करियै निं करदा होंदा हा। पता निं केह् मेरे बिच, मिगी केह् होई जंदा हा, में बिल्कुल ओरिजिनल चीज जेह्ड़ी उत्थै पेश करदा हा कि अगर कोई अत्थरू बी कड्ढने आह्ला जेह्ड़ा कोई सीन आई जंदा हा ते में ओह् अपने जेह्ड़े अत्थरू, मिगी ओह् ओरिजिनल अत्थरू होंदे हे। कोई जि'यां अजकल गैसलीनां लाइयै जां जो कोई अत्थरू मतलब कि लेआने अपने कोल जबरदस्ती, ओह् नेईं हा। कोई बी रोल जेल्लै करदा हा, मेरे अत्थरू जेह्ड़े ओरिजिनल होंदे हे। भरत मलाप दा ते कुछ आनंद गै कुछ होर हा, भ्राएं दा प्यार हा ओह्दे च। ते चलो, हून तुसेंगी सनाने आं, अगर तुस पुछदे ओ असेंगी, तां कुछ उसदे बारे च बी सनाने आं तुसेंगी। गल्ल एह् आई जंदी ऐ केवल जी कि तुस सनाया कि भरत मिलाप इक, क्योंकि भरत किरदार जेह्ड़ा ऐ ना, और तुसें सनाया कि में बी कीते दा ऐ, और में अगर अपनी गल्ल करां ना कि जिसलै में भरत दा किरदार करने गी मंच दे उप्पर गेआ ना, भरत इक ऐसा किरदार दिक्खेआ, में बड़े बारी भरत दे उप्पर रिसर्च बी कीती, में भरत किरदार दे उप्पर रिसर्च बी कीती में, क्योंकि मेरे जीवन दा इक बड़ा बड्डा जी, जी। जेह्ड़ा ऐ ओह् किरदार रेह्दा ऐ कि भरत ओह् कि जिसी समाज ने ठुकराई ओड़ेआ। ठुकराई ओड़ेआ। कोई उसने अपराध नहीं कीता, लेकिन उसी समाज ने ठुकराई ओड़ेआ। लेकिन फिर भी ओह्दे अंदरा दा समर्पण नहीं गेआ समाज दे प्रति, अपने भ्राऽ दे प्रति। और मां दा दर्जा मां दा गै होंदा। उसने मां गी बी एह् गल्ल नहीं आखी, उसने अपनी मनै दी व्यथा जेह्ड़ी ही, ओह् अपने कटाक्ष शब्दें दे बिच मां दे कन्नै जरूर कीती, लेकिन मां गी आखेआ कि सम्मान मां दा जेह्ड़ा ऐ ना, ओह् सारें कोला दा उप्पर होंदा ऐ, चाहे मां गलती बी करै। अव्वल ते मां गलती करदी नहीं, मां जो बी करदी ऐ अपनी औलाद दे भले दे लेई करदी ऐ। ते अगर मां ने गलती कीती बी, लेकिन सपुत्तर जां पुत्तर ओह् ऐ कि जेह्ड़ा मां दे सम्मान गी जेह्ड़ा ऐ हमेशा सर्वोपरि रक्खै। ऐसा किरदार ऐ भरत दा, जेह्ड़ा जीवन पर्यंत में आखा ना कि इंसान गी इक नमीं सोच देइयै जंदा ऐ। ते रामलीला दे इक बेहतरीन कलाकार केवल शर्मा होर, जि'नें में आखगा कि इक बेहतरीन रोल जेह्ड़ा ऐ, बेहतरीन किरदार जेह्ड़ा ऐ रामलीला दे बिच भरत दा निभाए दा ऐ। ते हून में चाहगा कि क्योंकि भरत दे किरदार दे बिच बड़े गै खूबसूरत गीत न जेह्ड़े कि भरत लाल गांदे न और राम जी दी याद दे बिच बी गांदे न, और जिसलै ओह् अयोध्या दी इक बड़ी बुरी दुर्दशा दिखदे न ते उसलै बी गांदे न। अगर तुं'दे कोई दमाग दे बिच कोई गीत होऐ ते जरूर साढ़े दर्शकें गी सनाओ केवल जी। संदीप जी, चलो हून रामलीला कीते दे कोई 3 साल ते होंदे आए न मेरे ख्याल च। और फिर बी चलो, जिसलै भरत होरें जेल्लै भरत ते शत्रुघ्न गी सद्दने गी जेल्लै जंदे उठी, ननिहाल होंदे ओह्। जी। ते भरत ते शत्रुघ्न जेल्लै आंदे न, जी। सनेहा जंदा उ'नेंगी। बिल्कुल। ते ओह् जेल्लै आंदे ते ओह् जेल्लै अयोध्या दी हालत दिखदे, बड़ी खराब होई दी ही। बिल्कुल। ते उ'नेंगी कुछ इ'यां अजीब जेहा लग्गा दा हा। ते उत्थै भरत ते शत्रुघ्न दोऐ गाना गांदे न। में थोह्ड़े दो लफ्ज तुसें उस गाने दे सनाना। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। अयोध्या में हाय जे रंज के आसार कैसे हैं, अयोध्या में हाय जे रंज के आसार कैसे हैं, पढ़े अयोध्या के सभी बाजार ऐसे हैं। जे सूर्य वंश का झंडा हुआ खम किसके मातम से, जे सूर्य वंश का झंडा हुआ खम किसके मातम से, हुआ खम किसके मातम से। नहीं कुछ समझ में आता जे बद अवतार कैसे हैं, अयोध्या में हाय जे रंज के आसार कैसे हैं। क्या बात है, क्या बात है केवल जी। अज्ज पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे राहें इक निक्की जेही रामलीला नाटिका जेह्ड़ी ऐ, साढ़े मते सारे दर्शक दिक्खा करदे न और दिक्खा करदे न जज्बा, जज्बा रामलीला दे प्रति। तुसें आखेआ कि अज्ज बी जज्बा उस्सै तरीके दा, नमीं पीढ़ी गी प्रेरित करने दा इस संस्कृति दे प्रति। ते बड़ा मजा आया तुंदे इस गीत गी सुनियै और में आखगा कि रूह जेह्ड़ी ऐ बाग बाग होई ऐ। में सुनील जी, इक मिनट। जी। में इक अपने गाने दे कन्नै कन्नै थोह्ड़ी इक डायलॉग डिलीवरी थोह्ड़ी जेही, थोह्ड़ी जेही सनाना। कैकेयी माता बैठी दी ना, क्या बात है, कैकेयी माता बैठी दी। ओह् दो भरत इसलै दोनों साइड। क्या बात। और मेरा बी लगभग 15 साल जेह्ड़ा कैकेयी दा सफर रेहा। क्या बात है, क्या बात। और ओह्दे बिच जेल्लै अज्ज में परेशान बी ऐ भाई, दो भरत, हैं? दो भरत जेह्ड़े बिच, मतलब, बिच कैकेयी माता फसी दी, हून दिक्खने क्या बात, क्या बात, क्या बात। हैं? ओह्दे बिच जि'यां एह् गाना गाया, ओह्दे बिच इक डायलॉग डिलीवरी बी आंदी कन्नै कन्नै गै। जी। शत्रुघ्न गी लेइयै भरत जेल्लै आखदे न, केह् आखदे? "है, है, जे अयोध्या की हालत इतनी गंभीर क्यों है? जे तमाम गली कूचे बिल्कुल सुनसान पड़े हैं और सारे बाजार बिल्कुल वीरान पड़े हैं। जे राजमहलों पर चीलें क्यों मंडरा रही हैं? जे बदसनियां तो शत्रुघ्न किसी भारी उपद्रव का पता बता रही हैं। ना मालूम, ना मालूम आज किसका मातम हो गया है और इसी कारण, और इसी कारण जे सूरजवंशी झंडा भी खम हो गया है। शत्रुघ्न, जे वही अयोध्या थी ना, जहां हर समय कांधे से कांधा छिलता था और हर एक गुजरने वाले को बड़ी कठिनाई से रास्ता मिलता था। अफसोस, अफसोस कि आज ना जहां कोई आता जाता दिखाई देता है, बल्कि किसी का कोई बोल बाल भी नहीं सुनाई देता है।" क्या बात है, क्या बात है। और केवल जी, में आखगा कि रामलीला जिसलै अस करदे हे ते पिच्छुआं दा प्रॉम्प्ट जेह्ड़ी ही, ओह् साढ़ा कन्न पूरा प्रॉम्प्ट आह्ले पासै ही होंदा हा। लेकिन अज्ज ते ना कोई प्रॉम्प्ट ऐ ते ना किश ऐ, ते में समझी सकना कि किन्नी तुसें मेहनत जेह्ड़ी ऐ, ओह् अपने इस स्क्रिप्ट गी याद कीते दा और बार-बार करियै अज्ज तुंदे आत्मा दे बिच जेह्ड़ी ऐ, एह् स्क्रिप्ट बस्सी दी ऐ। एह् असेंगी तुंदे इस जेह्ड़ा निक्का जेहा तुस इत्थै अपना किरदार करियै नाटिका करा करदे ओ, बड़ा मजा आवा करदा उसी दिक्खियै। में तुसें कन्नै कन्नै एह् बी सनाना चाह्न्नां कि जेल्लै में रोल करदा होंदा हा ना अपना, जी। ते जेह्ड़े पिच्छुआं प्रॉम्प्ट देआ दे होंदे हे, में उ'नेंगी बिल्कुल मना करियै जंदा हा कि कि मेरे कन्नै अगर दूआ किरदार होग ते उ'नेंगी प्रामट देनी, जेल्लै मेरी बारी होग ते मेरे बारे च कुछ निं बोलना। क्या बात। मिगी आपूं पता होना कि में अग्गें जवाब केह् देना। में प्रामट बिल्कुल निं लैंदा होंदा अपने 15 साल दे रोल च। क्या बात है। संदीप जी, हुन अस बी इक थोह्ड़े निवेदन करगे, तुस बी इक डायलाग जेह्ड़ा ना, अपने घरा दा जेह्ड़ा जरूर सनाओ, ताकि दर्शक साढ़े दिक्खन कि नेईं, एह् खाली कार्यक्रम करदे निं हैन, इ'नें कीते दे बी हैन। एह् हुन में तुसेंगी जिसलै गल्ल आई जंदी, क्योंकि भरत दा किरदार जेह्ड़ा में बड़ा पैह्ले कीते दा ऐ, में तुसेंगी सनां कि एह् में 96 दे बिच भरत दा कीता और 2002 तक कीता। लेकिन गल्ल जिसलै मां बोली डोगरी दी औंदी ऐ ते उसलै में अज्ज पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर तुसेंगी अपने राम दे किरदार दा इक डोगरी दे बिच गाए दा गीत जेह्ड़ा ऐ, जिसलै लक्ष्मण बरशी होंदी ऐ ना, ओह् जरूर, क्योंकि तुसें फरमाइश कीती ऐ, ओह् में तुसेंगी जरूर सनागा। ओह्दे दो लाइनां जेह्ड़ियां। अस पैह्ले इक जय श्री राम दा नारा ते बनदा ऐ। जरूर, जरूर। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। ते ओह् गीत ऐ कि जिसलै लक्ष्मण जी गी बरशी लग्गी जंदी ना, और हनुमान जी, महावीर जी जिसलै लक्ष्मण बूटी लैने गी गेदे होंदे न, ते रामचंद्र जी दी गोदी दे बिच लक्ष्मण जी दा सिर होंदा ऐ, ते बड़ी व्यथित दशा दे बिच उसलै इक गीत जेह्ड़ा ऐ, ओह् राम जी गांदे न। ओह्दियां दो लाइनां में तुसेंगी सनागा जरूर। कोका मनावां दस पीर वे, ओ मेरेआ मालका, ओ जिंदा कर दे तू लक्ष्मण वीर वे। हो कोका मनावां दस पीर वे, ओ मेरेआ मालका, ओ जिंदा कर दे तू लक्ष्मण वीर वे। पुत मरण ते रोंदियां मावां, बीर मरण भज जांदियां बावां। वाह, वाह। पुत मरण ते रोंदियां मावां, बीर मरण भज जांदियां बावां। की करां मेरी पेश नी जावे, की करां मेरी पेश नी जावे, कुत्थै जाइयै मत्था टकावां, ओ मेरेआ मालका, ओ जिंदा कर दे तू लक्ष्मण वीर वे। वाह। ते इक अपने राम दे किरदार दा, क्योंकि जिसलै रामलीला में राम दा रोल कीता, जदूं तक बी कीता, ते एह् गीत जेह्ड़ा ऐ, एह् रामलीला दे बिच डोगरी दे बिच गाने दा प्रयास कीता ऐ। और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर जिसलै गल्ल चला करदी ऐ, ते में जरूर तुसेंगी ओह् सनाया ऐ। और कैसा सनाया ऐ ते कमेंट करियै आपूं, केह् आखदे दर्शक। और में सारे दर्शकें गी आखगा कि इसलै रामलीला दे उप्पर आधारित साढ़े कार्यक्रम चला करदे न और रामलीला साढ़ी संस्कृति दा इक बड़ा बड्डा स्वरूप ऐ, जेह्दे कन्नै इक प्यार बधदा ऐ, इक दूए दे कन्नै भाईचारा बधदा ऐ। दस्सें दस्सें ग्राएं दे लोक किट्ठे बेहियै रामलीला दिखदे हे और इक दूए ग्रां दे कन्नै बड़ा बड्डा भाईचारा जेह्ड़ा हा, ओह् स्थापित होंदा हा। ते अगली चर्चा गी बधाचै ते रतन जी, हून तुं'दे कन्नै सवाल आई जंदा ऐ कि रामलीला दे तुस इक मजे दे कलाकार ओ, जिनें मां बोली डोगरी दी सेवा बी बड़ी सारी कीती और समाज सेवा देआ करदे ओ और निरंतर साल भर दिंदे ओ। और 9 दिनें दे बिच ते रामलीला ते करनी गै करनी, लेकिन समाज सेवा जेह्ड़ी ऐ, ओह् निरंतर तुं'दी चलदी ऐ। हून सारें कोला पैह्ले अस तुसेंगी पुच्छने आं कि रामलीला दे बिच तुसें जेह्ड़ा ऐ इक ऐसा रोल जेह्ड़ा तुं'दे जीवन दा इक बड़ा प्यारा रोल, असेंगी पता ऐ कि तुसें बड़े सारे रोल कीते दे न, और जित्थे तक दा असें तुं'दे जीवन गी खंगालेआ ते असेंगी पता लग्गेआ, तुं'दे संघर्ष गी खंगालेआ ते असेंगी पता लग्गेआ कि तुसें अपने मंच दे उप्पर कोई 16 रोल जेह्ड़े न, ओह् कीते दे न। लेकिन अस चाहगे कि जेह्ड़ा तुसें कोई मेन रोल कीते दा ऐ, ओह्दे बारे च साढ़े दर्शकें गी सनाओ। संदीप जी, में तुसें दस्सां कि जि'यां तुसें आखेआ कि में 16 रोल कीते दे, ऐसे कोई दो राय नहीं है, पर ओह् थोह्ड़े इ'यां छोटे छोटे रोल जां जित्थै कोई, जि'यां आखदे ना, स्टप्पनी होंदी, जी, जी। पंजमी स्टप्पनी जेह्ड़ी, तो उस तरीके दा सिस्टम होंदा हा। लेकिन कोशिश कीती कि हर किरदार गी जेह्ड़ा उसी जिये अस, मतलब उसी पूरा इ'यां अपने अंदर उतारियै जि'यां तुस गल्ल करा दे कि ब्राह्मण दी गल्ल करा दे हे, और जिसलै अस कोई कार्यक्रम करने दी कोशिश करदे जां जेल्लै रोल करदे हे, कोशिश इ'यै कीती कि नेईं, उसी याद करियै और इक इंटरस्ट कन्नै उसी चीज गी समझियै कि अगर में परशुराम दा रोल करा करना ऐ, ते में परशुराम ही आं। क्या बात। में उत्थै कोई रोल नहीं करा करना कि में परशुराम, अपने आप गी में एह् दर्शांदा कि में परशुराम। और सारें शा बड्डा जेह्ड़ा मेरा अच्छा रोल जेह्ड़ा मिगी लगदा हा, ओह् परशुराम दा रहा। क्या बात। कि परशुराम दा रोल इक ऐसा कि इक ते धड़ल्लेबाज रोल हा जेह्ड़ा, ओह् हा। और दूआ कि तुसें जि'यां में दस्सेआ कि में इक फौजी रेह्दा और फौजी दी इक धड़क जेह्ड़ी ऐ, ओह् इक, मतलब, ओह् चांह्दा कि नेईं, में अज्ज बी, मतलब, अज्ज बी ओह् जज्बा जेह्ड़ा ना, अज्ज बी फौजी लगदा इ'यां। क्या बात। बेशक 15-16 साल होई हून घर, अजें बी लगदा कि नेईं, अजें बी अगर कोई बंदूक देई ओड़े तां अजें बी पाकिस्तान दे जेह्ड़े बी दुश्मन न जेह्ड़े, उ'नेंगी अस अज्ज बी जेह्ड़े पूरा गोली जेह्ड़ी उं'दी अक्खां बिच जेह्ड़ी मारी सकने आं। क्या बात है, तो क्या बात। सारें कोला अच्छा रोल जेह्ड़ा पसंदीदा जेह्ड़ा रोल हा, ओह् परशुराम दा हा। ते हून मैं चाहगा कि ज्यादा खंजाट करने कोला पैह्ले अस कोई परशुराम जी दा इक, मैं आखगा कि इ'यां धधकदा जेह्ड़ा कोई डायलाग होऐ, क्योंकि परशुराम जी जिसलै मंच दे उप्पर औंदे ना, ते पूरा मंच जेह्ड़ा ऐ ओह् कंबी जंदा। हां। ते कोई इक धधकदा अपना जेह्ड़ा डायलाग ऐ, ओह् तुस साढ़े दर्शकें गी सनाओ। संदीप जी, हून मंच बी सज्जे दा ऐ। जी, जी। ते दुनिया रामलीला दिक्खा बी करदी ऐ। क्या बात। खैर, धनुष ते मेरे ख्याल च त्री जां चौथी रामलीला च तुपदा ऐ। जी, जी। लेकिन अस कोशिश करगे कि इसी अज्ज थोह्ड़ा जेहा दोहराई ओड़चै लोकें गी, इक यादाश्त जेह्ड़ी उं'दे मनै बिच पाई ओड़चै कि नेईं, एह् त्र'ऊं-च'ऊं दिनें दे बाद धनुष जेह्ड़ा टुट्टने आह्ला ऐ। क्या बात है। तो समझ लो कि धनुष जग्ग जेह्ड़ा ओह् आरंभ होई गेआ। जी। और जिसलै राम होर जेह्ड़े धनुष तोड़ी ओड़दे, तो परशुराम गी लगदा ऐ कि उस धनुष दी जेह्ड़ी ध्वनि इन्नी होंदी ऐ कि उं'दे कन्नै बिच जिसलै आवाज पुजदी ऐ, तो उ'नेंगी लगदा कि वाकई जेह्ड़ा शिव धनुष ऐ, ओह् टुट्टी गेआ। तो निकलदे अपने उद्धर दा, आश्रम दा निकलदे, जाई पुज्जी जंदे महाराजा जनक दे दरबार। जिसलै उद्धर दिखदे ते बड़े-बड़े राजे महाराजे आए दे होंदे, लेकिन जिसलै उं'दी नजर, ओह् पुछदे उ'नेंगी, जनक गी पुछदे, "हे राजा जनक, जे भीड़ों में शोर शार कैसा और जे भीड़ भाड़ कैसी?" तो महाराज जनक जेह्ड़े बड़े इ'यां नरम दिल कन्नै आखदे कि महाराज, मैं सीता का स्वयंवर सीता का स्वयंवर है। बस इतना ही, मतलब, जि'यां उं'दे डायलाग होंदे जेह्ड़े, ओह् मिगी नेईं इन्ने याद। जी, जी। बस होर कोई ज्यादा कुछ नहीं है। इस गल्ला, मतलब, राजे महाराज जेह्ड़े आए दे न, जिसलै उं'दी नजर पौंदी धनुष उप्पर। जी। धनुष जेह्ड़ा शिव जी दा धनुष, और शिव जेह्ड़े न, ओह् परशुराम दे आराध्य न। जी। जिसलै उं'दी नजर पौंदी, तां इकदम लाल गुस्से बिच इ'यां तिलमलाइयै, मेरे गुरु। हे राजा जनक, शीघ्र बतला, इस धनुष को किसने तोड़ा है और किसने भरी सभा में सीता से नाता जोड़ा है? शीघ्र उसको मेरे सामने ला, वरना हे कैकेयी बुरी दुर्गति बनाऊंगा। क्या बात है, क्या बात है। इन्ने चिरे केह् होंदा महाराज कि शैल, मतलब, उ'नेंगी गुस्सा जेह्ड़ा आई जंदा। इन्ने चिरे लक्ष्मण होर आई जंदे। लक्ष्मण होर औंदे ते ओह् थोह्ड़े, लक्ष्मण होर बी, उं'दा बी बचपन होंदा ऐ। बिल्कुल। आखदे, "महाराज, की इन्ने थोह्ड़े परेशान होआ दे? कोई गल्ल निं, धनुष टुट्टी गेआ, टुट्टी गेआ, हैं? कुसने तोड़ेआ? टुट्टी गेआ।" इ'यां बड्डे भ्राता होरें, राम होरें इसी हत्थ लाया, टुट्टी गेआ, गले सड़े दा हा, टुट्टी गेआ, केह् होई गेआ? तो परशुराम होरें केह् होंदा कि होर गुस्सा औंदा। परशुराम होर तिलमलाई जंदे गुस्से कन्नै। हाँ, चश्म गुस्ताख लड़के, क्यों तू इतना चिड़चिड़ करता है? शायद तू मेरे कहे वचन से नहीं डरता है। अभी जरा सा पर्सा हिला दूं तो तेरे जैसे लाखों को जमीन पर सुला दूं, लेकिन बच्चा समझकर तुझ पे तरस खा रहा हूं, इसलिए तुम पे शस्त्र नहीं चला रहा हूं। लेकिन बकरे की मां कब तक खैर मनाएगी? आखिर तेरी जान मेरे ही हाथ हो जाएगी। क्या बात है, क्या बात है, अग्गें बड़े लंबी डायलाग डिलीवरी ऐ। ओह्दे च आई जंदा कि निक्का जेहा हा थोह्ड़ा, तुसें बहुत बधिया। और मैं दिक्खी सकना कि किन्ना जनून हा तुं'दे उस किरदार दे बिच, और किन्ना गुस्से दे कन्नै भरोए दा तुसें, तुं'दी अक्खीं दे एक्सप्रेशन और तुं'दे, मैं आखना कि बोलने दा अंदाज, उस अंदाज दे बिच ते फ्ही ओह् आई जंदा ना कि राम जी बी बोलदे न, "शिव धनुष तोड़ने वाला भी, वाह। शिव धनुष तोड़ने वाला भी कोई शिव का प्यारा ही होगा, कोई शिव का प्यारा ही होगा, जिसने ऐसा अपराध किया वो दास तुम्हारा ही होगा, वाह। जिसने ऐसा अपराध किया वो दास तुम्हारा ही होगा। ते बड़ा मजा आवा करदा। मैं आखना कि रामलीला साढ़े, मैं आखना, रग रग दे बिच, साढ़े खून दे बिच संचार ऐ रामलीला दा। अज्ज मैं सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि अगर इस मंच पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर संदीप खजूरिया, तुंदा भ्राऽ, तुंदे कन्नै गल्ल कत्थ करदा ऐ, जां रतन फौजी जी इन्ने दमदार अंदाज दे विच गल्ल करा करदे न, जां इक प्यारा किरदार भरत जी दा प्यार भाव दे कन्नै भरोए दा साढ़े केवल शर्मा जी करा करदे न, ते एह् रामलीला दा गै जेह्ड़ा ऐ पूरे दा पूरा योगदान ऐ। और रामलीला इक ऐसा मंच ऐ, हुन मैं गल्ल करगा कि रतन जी, रामलीला इक ऐसा मंच ऐ जेह्ड़ा ग्रां दे बिच सजदा ऐ और प्लेटफार्म मिलदा ऐ साढ़ी नमीं पीढ़ी गी। जेह्ड़े साढ़े नमें बच्चे न, जेह्ड़े एह् आखदे न कि असेंगी प्लेटफार्म निं मिलदा, अस कुत्थै अपनी कलाकारी करी सकने आं। लेकिन सोचो कि साढ़े बजुर्गें कैसा मंच बनाए दा हा, जित्थां दा तुंदे जैसे मजे दे कलाकार जेह्ड़े निकले दे न। केह् आखना चांह्दे तुस एह्दे बारे च? संदीप जी, दिक्खो, अज्ज जरूरत जेह्ड़ी ऐ ना, अज्ज युवा पीढ़ी गी, और खासकर मैं इक चीज होर आखङ कि अज्ज दे जेह्ड़े पेरेंट न, मां प्यो न, उं'दा बी इक बड़ा बड्डा रोल ऐ कि ओह् अपने बच्चें गी खुद भले इस प्लेटफार्म पर जाने आस्तै प्रोत्साहित करन, और युवा पीढ़ी जेह्ड़ी ऐ, ओह् बी इसी चीज गी समझै कि अगर साढ़े बजुर्गें दी विरासत जेह्ड़ी ऐ, कोई स्टेज बनी दी ऐ, कोई मंच बने दा, तो उसी अस, जि'यां साढ़े बजुर्गें चलाया, तो उसी अस बी चलाई सकचै। और इसदे कन्नै दिक्खो, महाभारत जेह्ड़ी, रामायण जेह्ड़ी ऐ, ओह् सिर्फ इक मनोरंजन दा साधन नेईं ऐ। रामायण जेह्ड़ी ऐ, ओह् इक पारिवारिक जेह्ड़ा इक ग्रंथ समझो तुस, तुस पारिवारिक इक जेह्ड़ा तुस उसी नाटक बी समझी सकदे ओ। लेकिन उस नाटक, नाटक केह् होंदा कि उस च कल्पना ऐ, लेकिन इस च कल्पना नेईं ऐ, इस च बिल्कुल सच्चाई ऐ। इस बिच इक मां दा रोल जेह्ड़ा अपने पुत्तर दे प्रति केह् उसदा फर्ज ऐ, जां पुत्तर दा इक मां दे प्रति केह् फर्ज ऐ, इक भ्राऽ दा भ्राऽ दे प्रति, इक स्त्री दा अपने पति दे प्रति, इक गुरु दा शिष्य दे प्रति, एह् सारियां चीजां जेह्ड़ियां न, इस रामायण बिच जेह्ड़ियां न, छुपी दियां न। और मैं इ'यै चीज आखना चाहांगा अज्ज दी युवा पीढ़ी गी और अज्ज दे जेह्ड़े साढ़े पेरेंट्स, जेह्ड़े मां प्यो न, उ'नें बी अपने परिवार गी, अपने बच्चें गी एह् चीज सखानी चाहिदी कि नेईं बच्चे, एह् मनोरंजन दा साधन नेईं ऐ, इसी तुस जियो, इ'नें किरदार गी जियो। जेह्ड़ा रामायण गी समझी गेआ, जेह्ड़ा रामायण गी अपने घर बिच जेह्ड़ा ऐ, इसी रामलीला गी अपने घर बिच जेह्ड़ा उसी उतारी ऐ ना, तो उसदा जीवन जेह्ड़ा ऐ ना, ओह् बड़ा सुखमय जीवन जेह्ड़ा ऐ, इस तरीके कन्नै बीतना ऐ। क्या बात ऐ, क्या बात ऐ रतन जी, तुंदियां गल्लां जेह्ड़ियां न, एह् बड़ियां बहुमूल्य गल्लां न और नमीं पीढ़ी दे लेई इक प्रेरणादायक गल्लां न। ते इ'नें गल्लें दे उप्पर अमल करना और एह् सनेहा जेह्ड़ा ऐ तुस देने गितै अज्ज आए दे ओ, ते एह् सनेहा डुग्गर प्रदेश दे घर घर पुज्जै और हर उस मंच तक पुज्जै जेह्ड़े मंच अज्ज बंद होई चुके दे न। अस अपील करगे कि जेह्ड़े इस नवरात्रे दे बिच जेह्ड़े लोक नेईं खोली सके, लेकिन जेह्ड़े अगड़े नवरात्रे औने न, उं'दे बिच जरूर अपने ग्रां ग्रां दे बिच मंच खोलो और रामलीला करो, क्योंकि रामलीला मंच इक ऐसा मंच ऐ जित्थुआं दा तुं'दे ग्रां दे बच्चें गी अपनी प्रतिभा जेह्ड़ी ऐ, ओह् लोकें तक दस्सने दा मौका मिलना ऐ। ते रतन जी, मते सारे साढ़े दर्शक जेह्के न, ओह् साढ़े कमेंट दे माध्यम दे कन्नै तुं'दा जेह्ड़ा ऐ स्वागत करा करदे, तुं'दे दोनें शख्सियतें दा स्वागत करा करदे न। ते अस चाह्न्ने आं कि उं'दे अस कमेंट पढ़ियै ते उं'दा धन्नवाद करी लैचै। अंग्रेज चंद जी। जी, जी। ते अंग्रेज चंद जी इक बेहतरीन डोगरी गायक, डुग्गर दे, मैं आखगा कि मजे दे कलाकार न, जिनें मते सारे गीत लिखे दे न, लिखा करदे न। वैरी वैरी नाइस, welcome बाई जी, मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, तुं'दा दोनें दा स्वागत करा करदे न। लिखा करदे न, संदीप जी, तुस मिगी फिर लेआएओ अपने चैनल उप्पर, जरूर लेआगे। मैं आखगा कि एह् चैनल मेरा चैनल नहीं ऐ, एह् डुग्गर प्रदेश दा चैनल ऐ ते हर उस कलाकार दा चैनल ऐ जिनें मां बोली डोगरी दी सेवा दे बिच अपना जीवन जेह्ड़ा ऐ ओह् लाए दा ऐ। ते तुस जरूर इस चैनल दे हकदार ओ और अस जरूर तुं'दे कन्नै तुं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ परतियै जेह्ड़ी ऐ सांझी करगे। विक्रम शर्मा जी, विक्रम शर्मा जी डुग्गर प्रदेश दे अनमोल हीरे और कोहिनूर न साढ़े जिब ग्रां दे, बेहतरीन डोगरी गायक न, लिखा करदे न, वैरी नाइस सर, आपका स्वागत है मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी पर। ते तुं'दा दोनें दा स्वागत करा करदे न। विक्रम शर्मा जी, तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। प्रवेश शर्मा जी, प्रवेश शर्मा जी डुग्गर प्रदेश दे, मैं आखगा कि बेहतरीन कलाकार और कलाकारी दे कन्नै कन्नै इक बेहतरीन समाज सेवक, मेरे बड्डे भ्राऽ, साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न। और मैं आखगा कि इंदी कलाकारी गी दिक्खियै ते असें बहुत कुछ सिक्खे दा ऐ। और रामलीला मंच दे उप्पर जिसलै इंदा आगाज होंदा हा, जिसलै एह् अपने किरदार गी करने गितै औंदे हे, ते पूरा मंच जेह्ड़ा हा, ओह् प्रवेश शर्मा दे नांऽ दे कन्नै जगमगाई जंदा हा। बेहतरीन कलाकारी कीती दी ऐ, लक्ष्मण दा बेहतरीन रोल इ'नें मोती राम कला मंदिर जिब दे बिच कीते दा ऐ। ते मेरे बड्डे भ्राऽ प्रवेश शर्मा जी, तुं'दा दोनें शख्सियतें दा स्वागत करा करदे न और आखा करदे न, "जय श्री राम।" जय श्री राम। ते मैं प्रवेश भैया जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। पंडित साहिल रैणा शास्त्री जी लिखा करदे न, "जय श्री राम, बहुत उत्तम।" ते पंडित जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार। पंडित मनीष पराशर जी, मेरे निक्के भ्राऽ और इक समाज सेवक, डुग्गर प्रदेश दे बिच अपनी मती सारी समाज सेवा देआ करदा ऐ, अपनी निक्की बरेसा दे बिच गै, निक्की उमरी दे बिच गै। लिखा करदे न, "प्राउड, बड़ा बड़ा मान ऐ असेंगी तुं'दे दोनें दे उप्पर।" ते तुं'दा स्वागत करा करदे न पंडित मनीष पराशर जी। विक्रम शर्मा जी लिखा करदे न, "जय श्री राम।" पंडित मनीष पराशर जी लिखा करदे न, "हमें आप पर गर्व है।" लिखा करदे न, "असेंगी घमंड ऐ तुं'दे जेही शख्सियतें दे उप्पर।" मता मता स्वागत, मता मता सत्कार पंडित जी। प्रिया कोहली जी, मेरियां बड्डियां भैन, जम्मू थमां दा साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे इक सनेहा कार्यक्रम गी अपने शेयर दे माध्यम दे कन्नै डुग्गर प्रदेश दे कोने कोने दे बिच पजांदियां न। लिखा करदियां, "जय माता दी, जय श्री राम।" तुं'दा स्वागत करा करदियां न। मता मता स्वागत सत्कार मेरी बड्डी भैन प्रिया कोहली जी दा। सुनीता शर्मा जी, सुनीता शर्मा जी लिखा करदियां न, "जीजा जी, प्राउड ऑफ यू, बट मेरी दीदी जी होती तो बहुत खुशी होती।" ते एह् इक मार्मिक बी ऐ और इक गर्व दा सबब बी ऐ, रतन जी, तुं'दे लेई। हां, गर्व इस चीज दा कि तुं'दियां धर्म पत्नी नीलम देवी जी ने, जो नीलम शर्मा जी ने जेह्ड़ा सपना तुं'दे लेई सजाए दा हा कि तुस इक बेहतरीन समाज सेवा करो, ते तुस अज्ज उस सपने गी साकार करा करदे ओ। इक बेहतरीन कलाकार दा सपना दिक्खे दा हा उ'नें, ओह् बेहतरीन कलाकारी तुस करा करदे ओ। लेकिन मार्मिक इत्थै दा ऐ, क्योंकि अज्ज ओह् इस दुनिया दे बिच नेईं हैन, लेकिन उं'दा प्यार, उं'दा भाव और उं'दी दित्ते दा जेह्ड़ा इक ज्ञान हा बेहतरीन, ओह् तुं'दे कन्नै हमेशा जेह्ड़ा ऐ तुं'दे अंग संग चलना ऐ। ते अस इ'यै परमेश्वर दे अग्गें जेह्ड़ी ऐ प्रार्थना करने आं। सुनीता जी, तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार। अजय शर्मा प्रीत जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी पर हमें गर्व है।" ते गर्व ऐ अजय शर्मा प्रीत जी असेंगी तुं'दे जे डोगरी दे सपूतें दे उप्पर, जि'नें मां बोली डोगरी दी सेवा दे बिच निरंतर अपनी सेवा देइयै मां बोली डोगरी दा मान बधाए दा ऐ। ते अजय शर्मा प्रीत जी तुं'दा दोनें दा स्वागत करा करदे न, लिखा करदे न, "आप ऐसे ही हमें बड़ी बड़ी हस्तियों से मिलवाते रहिए, आपका बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार।" ते मैं आखगा कि तुं'दा प्यार और तुं'दा सहयोग जिस तरीके दे कन्नै असेंगी मिला करदा, अस निरंतर कोशिश करा करने आं कि डुग्गर प्रदेश दियां ओह् हस्तियां जि'नें डुग्गर प्रदेश दे बिच मां बोली डोगरी दी सेवा करियै जां समाज सेवा करियै अपने आप गी सिद्ध कीते दा होऐ, उ'नेंगी मंच दे उप्पर लेइयै औने आं। ते तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार। सुमित खजूरिया साहब, मेरे बड्डे भ्राऽ, लिखा करदे न, "मोस्ट welcome page मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, जय डुग्गर, जय भारत, जय माता दी।" तुं'दा दोनें दा स्वागत करा करदे न। अजय शर्मा प्रीत जी लिखा करदे न, "केवल जी हमारे इलाके की शान है।" केवल जी, तुं'दे लेई इक कमेंट आया ऐ अजय शर्मा प्रीत जी दा कि "केवल जी हमारे इलाके की शान है, इनके निभाए हुए किरदार हमेशा ही दमदार रहे हैं, हमें बहुत प्रेरणा मिलती है इनके किरदार देखकर।" ते मता मता तुं'दा धन्नवाद करा करदे न केवल शर्मा होर। ते अजय शर्मा प्रीत जी, तुं'दा मता मता स्वागत सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। सतपाल शर्मा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और तुं'दा स्वागत करा करदे न। सतपाल शर्मा जी, तुं'दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार। रावण दा रोल करदे सर। जी, सतपाल शर्मा? जी, बिल्कुल। नेईं, एह् सतपाल शर्मा होर साढ़े इद्धर दे सतपाल शर्मा होर साढ़े मैंबर न पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे। ते अस इंदा मता मता स्वागत सत्कार करने आं। आशु शर्मा जी, आशु शर्मा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दे मजबूत मैंबर न, ते अस इंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। रिंकू शर्मा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और नमस्कार करा करदे न। तुंदे दोनें हस्तियें गी मता मता स्वागत, मता मता सत्कार। लिखा करदे न, दोनों मित्र बंधु मलाड़ गांव की आन बान शान, माता रानी इन पर हमेशा अपनी कृपा दृष्टि जो है वो बनाए रखें। ते रिंकू शर्मा जी, बेहतरीन कलाकार न रतन फौजी जी और केवल शर्मा जी, और तुसें कमेंट दे माध्यम दे कन्नै उंदा मान बधाया है। मता मता स्वागत, मता मता सत्कार। ठाकुर लेखराज परिहार जी, इक बेहतरीन डोगरी दे कवि, गायक और मते सारे गीत, कविता इ'नें लिखी दियां न, मते सारे लेख लिखे दे न और उच्च पद दे उप्पर इसलै कार्यरत न एह्, केह् आखदे, फारेस्ट डिपार्टमेंट दे बिच, जंगलात दे मैह्कमे दे बिच। और लिखा करदे न, जय माता दी संदीप जी, बाई जी, very nice, keep it up। ते मैं आखगा कि मता मता शुक्रिया, तुंदा प्यार, तुंदा सहयोग साढ़ा हीला बधांदा ऐ और अस मता सारा कम्म करियै कोशिश करने आं कि मां बोली डोगरी दी सेवा करचै। लिखा करदे न रतन सर जी, वेरी नाइस, मजा आई गेआ, जो तुसें डायलाग दमदार सनाए न, तुंदा स्वागत करा करदे। लिखा करदे न, गॉड ब्लेस यू। ते तुंदा स्वागत करा करदे न। ठाकुर लेखराज जी, तुंदा मता मता स्वागत सत्कार। पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। सुनीता शर्मा जी परतियै लिखा करदियां न, वाह जीजा जी, सुपर फार्म। करदे आं कि जो भी कीता, क्या मजा आई गेआ रामलीला दिक्खियै अज्ज, ते अस बाग बाग होई गे आं। सुरेश शर्मा जी, सुरेश शर्मा जी, सुरेश कुमार जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, सल्यूट टू रतन फौजी साहब। सल्यूट करा करदे न सुरेश कुमार होर, ते मता मता स्वागत करने आं सुरेश जी तुंदा। डुग्गर प्रदेश दे इक बेहतरीन डोगरी गायक और जिनें मां बोली डोगरी दा मता सारा मान बधाए दा और साढ़े जिब दी आन बान शान, जिब ग्रां दी और उधमपुर जिले दा मान, साढ़े डुग्गर प्रदेश दा मान बधाए दा ऐ। कटरा वैष्णो देवी दे आधार शिविर दे बिच जाइयै इ'नें ओह् भेंट प्रतियोगिता जित्थै पूरे देश थमां दा कला गायक आनियै मकाबले दे बिच हिस्सा लैंदे न, उत्थै प्रथम स्थान हासल कीते दा अंशु शर्मा जी। अंशु शर्मा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और तुंदा दोनें दा स्वागत करा करदे न। ते मैं अपने भ्राऽ अंशु शर्मा दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर डुग्गर प्रदेश दी इक बहुत ही बड्डी हस्ती और मेरे लेई मान सम्मान, स्वाभिमान, जिनें मां बोली डोगरी दा मता सारा मान जेह्ड़ा ऐ डुग्गर प्रदेश च के पूरे देश दे बिच बधाए दा ऐ, नैशनल अवार्डी मेरे बड्डे भ्राऽ सुदेश सुल्तानपुरी साहब। सुदेश सुल्तानपुरी साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और लिखा करदे न, बिल्कुल, बिल्कुल उस टाइम कारगिल बार उप्पर रतन हुंदे बाल बी जली गेदे हे। असें इ'नेंगी बाकायदगी तौर उप्पर दो कार्यक्रम करी सम्मानित कीता हा। ते मैं सारे दर्शकें गी आखना चाहगा कि तुंदे सबूत दे तौर दे उप्पर इक बेहतरीन कमेंट आया है कि तुस समझी सकदे हो कि किन्ना जज्बा होग रतन फौजी हुंदे अंदर जिसलै ओह् जंग जित्तियै अपने घर आए हे और घरै दे बिच मार्मिक माहौल जेह्ड़ा हा ओह् खुशियें दे बिच बदली गेआ अपने सपुत्तर गी जेह्ड़ा स्वस्थ दिक्खियै। ते मैं बड्डे भ्राऽ सुदेश सुल्तानपुरी साहब दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना और धन्नवाद करना कि अपने कमेंट दे माध्यम दे कन्नै साढ़ी आई दी शख्सियत दा मान बधाया ऐ। सुनीता पुरी जी, सुनीता पुरी जी मां बोली डोगरी दियां इक बहुत ही बड्डी सेविका आखी सकदे हो। अपने मता सारा अपनी सेवा देइयै मां बोली डोगरी दा मान बधांदियां न, लिखा करदियां न, सुपर, तुंदा दोनें दा स्वागत करा करदियां न। मैं सुनीता पुरी जी दा बड़ा बड़ा स्वागत, बड़ा बड़ा सत्कार करना। पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर एह् रियासी थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न। टीना शर्मा जी, टीना शर्मा जी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दियां मॉडरेटर न और तुंदा दोनें दा स्वागत करा करदियां न। टीना जी, तुंदा भी मता मता स्वागत, मता मता सत्कार। सुनीता शर्मा जी लिखा करदियां न, वो टाइम याद आता है तो आज भी रोंगटे खड़े हो जाते हैं रतन जीजू जी। ते सुनीता शर्मा जी जेह्ड़ियां न, ओह् उस दिन गी याद करियै अज्ज बी एहसास करा करदियां न और कमेंट जेह्ड़ा ऐ ओह् इत्थै लिखियै आखा करदियां न कि रोंगटे खड़ोई जंदे न, ओह् दिन चेता औंदा ऐ जिसलै कि ऐसी बुरी खबर आई ही कि उस कारगिल दी जंग दे दौरान। लेकिन सुनीता जी आखदे कि जिसलै ऐसी घड़ी दे बिच इक खुशी दी घड़ी आई जा ना, जिसलै स्वस्थ रतन फौजी होर घर आए, ओह् बी जंग जित्तियै, देश दा मान बधाइयै, ते खुशी जेह्ड़ी ही, उसी चार चन्न लग्गी गे हे। तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार। पवन चौधरी जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, सुपर चैनल, कि एह् पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी जेह्ड़ा चैनल ऐ, एह् इक बेहतरीन डुग्गर प्रदेश दा मान सम्मान चैनल ऐ। ते मैं बड्डे भ्रा पवन चौधरी जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर, कि तुस इन्ना मान बधांदे ओ। सुशील शर्मा जी, सुशील शर्मा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "जय श्री राम, welcome to our Dogri channel." ते तुं'दा दोनें दा स्वागत करा करदे न कि साढ़े डोगरी चैनल दे उप्पर औने दा तुं'दा मता मता स्वागत करने आं, मता मता सत्कार करने आं। ते मते सारे रतन जी आह्ले कमेंट रेही गे, लेकिन अस अगर कमेंट पढ़दे रौह्गे ते चर्चा जेह्ड़ी ऐ ओह् अधूरी रेही जानी, क्योंकि समां जेह्ड़ा ऐ 1 घैंटे दा लगभग जेह्ड़ा ऐ ओह् होई गेआ। हून असें तुं'दे कन्नै कोई दो त्रै सवाल होर करने न और इक इक डायलाग जेह्ड़ा होर सुनना ऐ असें, क्योंकि असेंगी पता लग्गे दा ऐ कि तुसें ककेई मां दा बी किरदार जेह्ड़ा ऐ ओह् बेहतरीन नभाए दा ऐ। और तुसें आखेआ कि दोनें पासै भरत बैठे दे न, इक पासै इक भरत ते दूए पासै दूआ भरत, ते बिच मां ककेई। अस जरूर उस किरदार दे उप्पर आधारित बी तुं'दे डायलाग सुनगे, लेकिन पैह्ले तुं'दे कन्नै सवाल कि रतन जी, तुसें ओह् समां दिक्खे दा ऐ जिसलै मंच जेह्ड़ा हा हत्थें कन्नै त्यार कीता जंदा हा और कोई टैक्नोलॉजी निं ऐ ही, माइकें दे अभाव होंदे होंदे हे। अजकल ते में आखना कि अस गल्ल करा करने आं, बिल्कुल मद्धम आवाज दे बिच गल्ल करने आं ते ओह् साढ़ी आवाज जेह्ड़ी ऐ दूर तक सुनाई दिंदी ऐ। लेकिन ओह् युग कैसा हा, ओह् दौर कैसा हा कि जिसलै तुसें रामलीला मंच अपने हत्थें त्यार कीते दे न। और अस दिखदे होंदे हे कि ओह् पर्दे जेह्ड़े न, ओह् बी नमें तौर दे उप्पर सीते जंदे हे और बैंह् दियां जेह्ड़ियां हियां, ओह् स्टेजां बनाइयां जंदियां हां। उस दौर दे बिच किस मुश्कल दे कन्नै ओह् लोक जेह्ड़े बुलंद आवाज दे बिच कार्यक्रम करदे, जरूर साढ़े दर्शकें गी सनाओ। संदीप जी, में तुसें दस्सां कि साढ़े मलार, श्री राम कला केंद्र मलार दी जेह्ड़ी नींव जेह्ड़ी ऐ, ओह् 1981 बिच रक्खी गेई। क्या बात। में अज्ज उस शख्सियत गी बड़ा बड़ा धन्यवाद करना और भगवान अग्गें प्रार्थना करना कि उंदी रूह गी शांति मिले, कि ओह् अज्ज इस दुनिया बिच ने। श्री तीरथ राम जी, श्री तीरथ राम जी जेह्ड़े साढ़ी मलाड़ दी रामलीला दी नींव रक्खने आह्ले न। शायद अज्ज बड़ा अच्छा मौका ऐ उ'नेंगी याद करने दा। और उस टाइम जेह्ड़ा हा साढ़े मलाड़ बिच, उ'नें केह् आवाज औंदी कि एह् रामलीला करनी चाहिदी। जी। ओह् पैह्ले अमृतसर रौंह्दे हे, फिर उसदे बाद ओह् जिसलै साढ़े ग्रां बिच आए, ते उ'नें शामीं इ'यां बेहियै दो चार दिन इ'यां रौली करना, जि'यां उसलै बी सारें गी रौली लगदी ही कि भाई हां, एह् केह् करा दा बंदा, पागल होई गेआ जे। लेकिन उत्थै केह् होआ कि असेंगी थोह्ड़ा हारा इक शौक जागेआ कि नेईं, रामलीला करनी चाहिदी। और संदीप जी दस्सां, में उसलै मेरी उम्र जेह्ड़ी ओह् 12 साल दी ही। और में 12 साल बिच गै जेह्ड़ा पैह्ला रोल जेह्ड़ा मिगी दशरथ दे मंत्री दा रोल जेह्ड़ा दित्ता गेआ। क्या बात। और गल्ल आंदी स्टेज दी, तो उस टाइम लोकें गी जज्बा बड़ा हा, जेह्ड़े बी कलाकार होंदे हे जां ग्रां दे लोक जेह्ड़े बी आए, सारे सैह्योग करदे हे। बैंह् बड्ढियै लेई औने, कुसै तरपाल देना, कुसै किश करना, और दिन रात जेह्ड़ा 15 दिन जां म्हीना इक जेह्ड़ा मिट्टी कट्ठी करियै उसदा इक इ'यां प्लैंथ जेहा करियै त्यार करियै, बैंह् टंगियै, स्टेज बनाइयै, उस तरीके दा जेह्ड़ा ओह् सिस्टम चलदा। और दूई गल्ल रेही जेह्ड़ी कि आवाज दी गल्ल जि'यां करदे तुस, कि दिक्खो, जि'यां तुसें आखेआ कि उस टाइम माइकां नेईं हियां, कोई इन्ना स्पीकर दी, कोई इन्नी टैक्नोलॉजी नेईं ऐ जेह्ड़ी अज्ज ऐ। तो उस टाइम जेह्ड़ी आवाज जेह्ड़ी बुलंद करने आस्तै उसलै तरीका केह् हा कि जेह्ड़े बी कलाकार हे, जेह्ड़े बी कलाकार हे, बिल्कुल नशा मुक्त हे। क्या बात। नशा मुक्त होने कन्नै उंदी आवाज जेह्ड़ी ऐ बिल्कुल स्पष्ट तरीके दी। अज्ज दिक्खो, जेह्ड़े बच्चे न, जेह्ड़े छोटे छोटे बच्चे जेह्ड़े नशा करदे न, उस पर बी गल्ल आई। ओह् नशा करने दे कन्नै केह् होंदा कि आवाज जेह्ड़ी ऐ थोह्ड़ी, ओह् बिल्कुल थोह्ड़ी जेह्ड़ी ऐ खराब होई जंदी। लेकिन उस टाइम जेह्ड़ा हा, जेह्ड़े बी कलाकार जेह्ड़े रोल करदे हे, बिल्कुल बाकायदा तंदरुस्त और नशा नेईं करने कारण तां ओह् तंदरुस्त रौंह्दे और तां उंदी आवाज जेह्ड़ी ऐ बिल्कुल ओह् खु'ल्ली जंदी। और अगर ओह् बगैर माइक दे बी जेह्ड़े बोलदे हे तां कम से कम बी 2-2 किलोमीटर तक जेह्ड़ी आवाज जेह्ड़ी ऐ ओह् कलाकार दी दर्शकें तक जेह्ड़ी ऐ ओह् पुजदी ही। क्या बात। तो में इत्थां बैठे दे इक एह् बी सनेहा देना चाह्न्नां कि अज्ज दी जेह्ड़ी युवा पीढ़ी ऐ, कुसै गी बी, युवा नेईं, चाहे ओह् बजुर्ग ऐ, जवान ऐ, नौजवान ऐ, बच्चा ऐ, कुसै बी जेह्ड़ा ऐ ओह् नशा नेईं करना। क्या बात। और नशा नेईं करगे, तंदरुस्त रौह्गे, गला बी स्वस्थ रौह्ना और थुआढ़ी आवाज जेह्ड़ी ऐ, ओह् बी दूरै तक पुज्जनी ऐ। क्या बात ऐ, क्या बात ऐ। ते साढ़े कार्यक्रम दा मकसद गै इक सनेहा ऐ, ते इक बेहतरीन सनेहा कि नशा जीवन गी जेह्ड़ा ऐ तबाह करी ओड़दा ऐ, और पीढ़ी गी तबाह करी ओड़दा ऐ, समाज गी तबाह करी ओड़दा ऐ, और देश गी खोखला करदा ऐ। ते में सारे अपने युवा जिन्ने बी साढ़े साथी न, में सारें गी आखगा कि इक असें ऐसा मिशन बनाना ऐ और घर घर जाइयै एह् सनेहा पजाना ऐ, नशे कोला दूर रौह्ना और समाज गी नशे थमां दा बचाना ऐ। एह् इक बेहतरीन सनेहा जेह्ड़ा ऐ, ओह् रतन फौजी जी ने दित्ता ऐ। ते हून गल्ल आई जंदी ऐ, केह् आखदे केवल जी, तुं'दे कन्नै। केवल जी, रामलीला अज्ज करना बड़ा आसान ऐ। अगर अस अज्ज बी रामलीला नेईं करी सका करने, अस रामलीला साढ़े मंच बंद न, ते एह् साढ़ी कोई कमजोरी होई सकदी ऐ, क्योंकि अज्ज सुविधाएं दी कमी नेईं ऐ, अज्ज लाइटें दी कमी नेईं ऐ। ओह् समां बी ऐ हा जिसलै गैसें दे कन्नै रामलीला कीतियां जंदियां हियां, गैस बाले जंदे हे, और गैस बी जेह्ड़े हे ओह् एलपीजी आह्ले गैस नेईं हे होंदे, ओह् मिट्टी दे तेल आह्ले गैस बिच पैह्लें ओह्दे च, केह् आखदे, पंप मारियै ते उं'दे च ओह् लाइट करनी और फिर ओह् गैस बालियै रामलीला करनियां। लेकिन उ'नें लोकें दे बिच कैसा जज्बा हा, किन्ना जज्बा हा कि असें रामलीला करनी ऐ, मंच सजाना ऐ और इस मंच दे माध्यम दे कन्नै समाज दे बिच प्यार भाव जेह्ड़ा ऐ ओह् बधाना ऐ। केह् आखना चांह्दे तुस एह्दे बारे च? बिल्कुल संदीप जी, बड़ा गै इ'यां, जिसी आखदे ना, बड़ा गै शैल सोआल तुसें पुच्छेआ कि जि'यां दिक्खो, इक द्वापर युग च रामा अवतार होआ हा जिसलै, ते उ'नें बी आए दे इत्थै मृत्यु लोक बिच हे ना। जी, बिल्कुल। और की आए हे ओह्? इक इंसान बनियै गै आए हे, इक संदेशा देने वास्तै आए कि अग्गें कलयुग औना ऐ। बिल्कुल। कलयुग च एह् एह् चीजां होनियां न। बिल्कुल। ते उ'नें बी एह् सारे संदेशे दित्ते दे हे। ते इ'यां गै में तुसें गी एह् द्वापर युग च तां लित्ता कि इ'यां अज्ज जेह्ड़ी अस, तुसें सोआल पुच्छेआ मिगी कि अज्ज दी पीढ़ी इक प्लेटफार्म होने दे बावजूद बी साढ़ियां जेह्ड़ियां स्टेजां न, जेह्ड़ियां जिन्ने बी साढ़े केह् नां प्लेटफार्म असें एह् रामलीला दे बनाए दे, मंच रामलीला। तकरीबन मंच रामलीला दे इ'यां खाल्ली गै पेदे। ते बड़ा अफसोस होंदा। ओह्दा सब तों बड्डा कारण एह् ऐ, सब तों बड्डा कारण ओह्दे, चलो साढ़ा सोशल मीडिया, चलो जमाने दे स्हाब कन्नै जि'यां अग्गें चला दा उ'आं है गै ऐ, मगर सारें कोलू बड्डा एह् ऐ कि साढ़े अपनी पेरेंट्स दी जेह्ड़ी ऐ ना, ओह् घर दा वातावरण जां साढ़े अग्गें जेह्ड़ा हून असें अगर, बाई the वे, में रामलीला करना, मेरा एह् फर्ज बनदा कि में अपनी सोसाइटी बिच ना, संजीव जी, कि अपनी सोसाइटी बिच कम से कम ऐसा कोई इक म्हौल बनां जेह्दे कन्नै कि अपनी जेह्ड़ी साढ़ी संस्कृति ऐ, उसी जेह्ड़ा अग्गें बधाने दा, मतलब कि इक साधन बनां। जे सब तों पैह्लें ते आखदे न कोई बी कम्म जेह्ड़ा अच्छा करना तां ओह् अपने घरै कोला शुरू करो। ते जि'यां अगर में भरत दा रोल करना, रामायण दा रोल करना, ते मेरा फर्ज बनदा में अपने बच्चें गी बी एह् दस्सां कि साढ़े अज्ज स्टेजां जेह्ड़ियां, साढ़े मंच ने खाल्ली पेदे, एह् पुत्तर सारे जने किट्ठे होइयै अपने यार दोस्त जेह्ड़े अजकल तुस, मतलब, इ'नें चीजें कोला दूर जा दे, साढ़ी संस्कृति जेह्ड़ी ऐ, अपने जेह्ड़े त्यहार, जो बी डोगरी जेह्ड़ी साढ़ी सिस्टम हा, ओह् सारा भुल्ला ने अस लोक। ते मेरे ख्याल च में ज्यादा निं आखगा संदीप जी कि, मगर जेह्ड़ी एह् गलती ऐ ना, एह् साढ़ी अपनी पेरेंट्स दी गलती ऐ कि जेह्ड़ा अस अपने बच्चें उप्पर इ'नें चीजें दा कंट्रोल निं करा ने, अपनी जेह्ड़ी परानी साढ़ी धरोहर ऐ, साढ़ी संस्कृति ऐ, उसी अस, मतलब, उं'दे अग्गें जेह्ड़ा ना, उ'नें, मतलब, दस्सने दी कोशिश निं करा ने। बस में इन्ना गै कहना चाह्न्नां कि एह् साढ़ी गलती ऐ, इ'नें असें अग्गें औना चाहिदा और अपने बच्चें गी एह् प्लेटफार्म जेह्ड़ा एह् बने दा, एह्दे उप्पर चढ़ाना चाहिदा। केवल जी, तुस बड़ी गै इक, इ'यां में आखगा कि इक मुल्लवान अक्खर अपने रक्खे न, और गल्ल जेह्ड़ी कीती तुसें, बड़ी इ'यां आखदे न, टकोह्दी गल्ल कीती ऐ कि एह् गलती जेह्ड़ी ऐ, ओह् कुसै इक शख्स दी निं ऐ। नेईं, नेईं, बिल्कुल एह् नेईं। समाज दे उ'नें लोकें दी गलती ऐ कि जि'नें आपूं ओह् मंच दिक्खे दे न, चाहे ओह्दे च संदीप ऐ, चाहे ओह्दे च रतन होर न, बिल्कुल। चाहे ओह्दे च केवल होर न, जां ओह् कलाकार न जि'नें रामलीला मंच दिक्खे दे हे, उं'दे उप्पर किरदार अपने नभाए दे, बेहतरीन किरदार नभाए दे हे। और अज्ज रामलीला बंद होआ करदियां, और रामलीला मंच इक ऐसा ऐ, क्योंकि अस आखने आं कि एडमिनिस्ट्रेशन साढ़ी जेह्ड़ी ऐ, ओह् असेंगी मंच निं प्रदान करा करदी, असेंगी कोई प्लेटफार्म निं थ्होंदा ऐ, साढ़े बच्चें कुत्थै सिक्खना? लेकिन अस कि'यां भुल्ली जन्ने कि एह् रामलीला मंच इक ऐसा मंच हा कि जेह्ड़ा ग्रां दे लोक गै सजांदे हे और ग्रां दे गै बच्चे ओह्दे उप्पर कलाकारी करदे हे और उं'दा मनोबल बधदा। दिक्खो हां, एह् जेह्ड़ी चीज ऐ, हून तुसें पॉलिटिशियनें दी गल्ल आई ते अस, साढ़ियां गलियां खराब होन ते अस मैंटे अपने, "महाराज, साढ़ी गली खराब ऐ, इसी गली ठीक करो।" जी। मगर जिसलै अपनी संस्कृति दी गल्ल आई जंदी संदीप जी, हून साढ़ी अगर जेह्ड़ा मंच जेह्ड़े अगर खाल्ली पेदे न, की पेदे? हैं? इ'नें मंचें गी साढ़ा फर्ज बनदा। बिल्कुल, एह्दे पिच्छे कोई गौरमेंट थोड़ी ऐ, एह्दे पिच्छे गौरमेंट दा कसूर निं ऐ। अस एह् चीज थोड़ी आखने कि साढ़े एमएलए न जां साढ़े डीडीसी मैंबर न जेह्ड़े, जां साढ़े चीफ मिनिस्टर न जेह्ड़े, जो बी हैन, साढ़े एडमिनिस्ट्रेशन जेह्ड़ी बी ऐ, ओह् साढ़े मंच संभाला दी ऐ। नेईं, अगर जिप च मंच बंद पेदा ऐ, एह् साढ़े जिप आह्ले बड्डे बड्डे साढ़े उमरी दे लोकें दी गलतियां न। अगर मलाड़ बिच खाल्ली पेदा, ओह् मलाड़ दी गलतियां न। अज्ज तुस दिक्खो, अगर मलाड़ च इस बारी रामलीला होआ दी, बच्चे, साढ़ा यूथ जेह्ड़ा ओह् बड़ा गै अच्छा करा दे, करने दी, मतलब, चलो, इस बारी गलत करङन, अगली बारी अच्छा करङन, मगर कम से कम उ'नें स्टेज खोह्ल्ली ते है ना, बड़ी खुशी होई। जि'यां गढ़ी दिक्खो, गढ़ी बी बंद पेदी, अपने रैंबल चली जाओ, रैंबल ते पता निं केइयें जमाने दी बंद गै पेदी। ते मगर एह्दी, संदीप जी, में इक सनेहा देना चाह्न्नां सारें गी कि एह् जेह्ड़ी साढ़ी, जेह्ड़ी एह् अपने पराने जेह्ड़े साढ़ी संस्कृति ऐ, जेह्ड़े साढ़े समाज बिच जेह्ड़े पिछले द्वापर, त्रेता युग, सतयुग दे जेह्ड़े असें संदेश दित्ते दे न कलयुग वास्तै, अस इ'नें चीजें गी भुल्ला ने। अगर भुल्ला ने तां दिक्खी लैओ, अज्ज साढ़े सामनै ने जेह्ड़े कोरोना जेही बमारियां, अज्ज दिक्खो, बड़े कोरोना आया आदमियें वास्तै, जी। मगर अज्ज दिक्खो, जेह्ड़ी एह् बमारी चला दी ऐ, जेह्ड़ी गवें वास्तै उठी आई, साढ़े पशुएं वास्तै, बड़ा दुखदेही ऐ। मेरे ख्याल च सारे उ'ऐ सिम्पटम न कि हून आखदे बी हैन नी, जेह्ड़े जिन्ने बी अवतार होए, हून प्रभु ने अवतार लैना। संदीप जी, में इक सनाना चाह्न्नां जरूरी कि कल्कि नाम अवतार, जी, जी। जेह्ड़ा प्रभु दा होने आह्ला ऐ, मेरे ख्याल च ज्यादा असें इन्ना कोई ज्ञान निं ऐ, मगर अज्ज थुआढ़े चैनल दे माध्यम कन्नै अस एह् सनाना चाह्न्ने आं कि इसलै कलयुग दा भांडा भरोई चुके दा, ओह् लब्भा दा सारें गी। ओह् की कि दिक्खो, साढ़े बजुर्गें अगर इन्ने इन्ने अच्छे अच्छे प्लेटफार्म बनाए दे ते अस उ'नेंगी बंद करा ने, it means कि बहुत गै, में आखना, दिक्खो, केवल जी, तुसें जेह्ड़ी गल्ल बड़ा दुख लगदा जी। बड़ी गै, में आखगा कि इक इस गल्ल गी समझने योग्य गल्ल ऐ कि जेह्ड़े मंच बंद होए दे न, ओह्दे बिच अज्ज संदीप दी गलती ऐ। बिल्कुल, कि संदीप ने हीला निं कीता, संदीप ने मेहनत निं कीती, रतन होरें मेहनत निं कीती, जां केवल होरें मेहनत निं कीती, एह् साढ़ा कसूर ऐ। एह्दे पिच्छे अस कुसै सरकार गी जां सरकार दे कोई सिस्टम गी नेईं अस आखी सकदे, क्योंकि एह् साढ़े अपने ग्रां दे आधार हे, एह् साढ़े ग्रां दे मंच हे। सरकार अपनी जगह कम्म करा करदी, सरकार मते सारे अवेयरनेस कैंप ला करदी। अज्ज नशा मुक्त कैंप, तुसें नशे दी गल्ल कीती, नशा मुक्त एड्डा बड्डा अभियान सरकार द्वारा चलाया गेदा ऐ। अस सरकार गी एह्दा उत्तरदायी निं ठैहराई सकने कि अज्ज साढ़ियां रामलीला बंद न। रामलीला बंद न, ओह् कसूर साढ़ा ऐ। अस चाह्गे कि जेह्ड़े इस बारी मंच नेईं खु'ल्ले न, ओह् अगड़े औने आह्ले नवरात्रें दे बिच जरूर कोशिश करियै उ'नें मंचें गी खोह्लना, क्योंकि प्यार बधदा ऐ। और रतन जी, गल्ल आई जंदी ना जिसलै कि 10-10 ग्राएं दे लोक आनियै किट्ठे होइयै रामलीला दिखदे, और 10 ग्राएं दा प्यार बधदा। हून गल्ल उत्थै आई जंदी ऐ, 10 ग्राएं दा प्यार बधदा हा। फ्ही केह् होआ कि रामलीला मंच बंद होए, रामलीला मंच बंद होए, लोक अपने घरें च, इक घरै दे बिच इक टीवी आई गेआ म्हल्ले च, ते फ्ही ओह् 10 घरें दे लोक जेह्के हे, ओह् इक घर जाइयै ते टीवी दिखदे। 10 ग्राएं आह्ला बंद होई गेआ कम्म, लेकिन 10 घरें दे लोक इक घर जाइयै टीवी दिक्खना शुरू करी गे, ते ओह् 10 ग्राएं दा प्यार खत्म होआ, लेकिन 10 घरें दा फ्ही बी प्यार बधेआ कि 10 घरें दे लोक। लेकिन फिर घर घर टीवी आई गे। 10 दा बी खत्म होई गेआ। फ्ही ओह् 10 घरें दा प्यार खत्म होआ, फ्ही ओह् घर घर टीवी होई गे। जिसलै घर घर टीवी, अपना अपना टैलीविजन होई गेआ, ते फ्ही चलो कि परिवार जेह्ड़ा हा ओह् सारा किट्ठा बेहियै, केह् आखदे, टैलीविजन दिखदा हा। टैलीविजन पूरा परिवार किट्ठा बेहियै दिखदा हा। लेकिन फ्ही केह् होआ कि अपने अपने कमरे दे बिच टैलीविजन गेआ उठी। बिल्कुल। फ्ही अपने अपने कमरे दे बिच टैलीविजन गेआ उठी। जिसलै अपने कमरे दे बिच टैलीविजन गेआ उठी, चलो फ्ही बी मां प्यो ते बच्चे बेहियै टैलीविजन दिखदे हे। फिर केह् होई गेआ कि ओह् टैलीविजन खत्म होआ, दौर आई गेआ मोबाइल दा। जिसलै मोबाइल दा दौर आई गेआ, अज्ज तुस दिक्खो कि टैक्नोलाजी दिन प्रतिदिन जेह्ड़ी ऐ डिवैलप होआ करदी ऐ और नमीं टैक्नोलाजी कन्नै जुड़ना लोड़चदा ऐ, लेकिन ओह्दा सदुपयोग कीता जाना चाहिदा। ओह्दा सदुपयोग कीता जाना चाहिदा ऐ। अज्ज बच्चे जेह्ड़े न, ओह् अपना बक्खरा मोबाइल लेइयै बक्खरे बैठे दे, मां प्यो कोला दा दूर, भ्रा भ्रा कोला दा दूर, भैन भ्रा कोला दा दूर, और अपने मोबाइल दे बिच व्यस्त न। तुस सोचो कि साढ़ा समाज कोह्के पासै जाग। एह्दे लेई जागरूक होना लोड़चदा ऐ। एह् रामलीला मंच इक ऐसा मंच ऐ, असें परतियै उस मंच गी जरूर खोह्लना चाहिदा। इक प्यार बधदा ऐ, मते सारे नमें कलाकार, नमें बच्चें गी मौका मिलदा ऐ। ते केह् आखना चांह्दे रतन जी तुस इस गल्ल दे उप्पर? संदीप जी, में थुआढ़ी गल्ल कन्नै बिल्कुल सैह्मत आं कि जि'यां तुसें आखेआ कि जेह्ड़ा अज्ज ओह् प्रेम जेह्ड़ा ऐ, चाहे ओह् तुस अपने ग्रां दा लाई लैओ, अपने म्हल्ले दा लाई लैओ, परिवार दा लाई लैओ, तो उसदा कारण एह् ऐ कि हर इंसान जेह्ड़ा ना, ओह् इक एकांत होना शुरू होई गेदा। बिल्कुल। मतलब, कल्ले रौह्ना जेह्ड़ा ऐ, ओह् ज्यादा पसंद करदा ऐ। लेकिन उसदा जेह्ड़ा प्रभाव जेह्ड़ा ऐ, ओह् बड़ा गलत ऐ। और में इत्थै थुआढ़े चैनल, फेसबुक पेज दा जेह्ड़ा मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, में इ'यै इक सनेहा देना चाह्ङ, सारे जिन्ने बी जेह्ड़े मंच जेह्ड़े हैन, जित्थै जित्थै बी बने दे, में सारे लोकें गी इ'यै संदेश देना चाह्ङ कि ओह् मंच जेह्ड़े, ओह् बंद नेईं करेओ। क्या बात। ओह् मंच बंद नेईं करेओ कि इक प्रेम दा बड़ा बड्डा साधन ऐ। जि'यां संदीप होरें दस्सेआ कि पैह्ले 10 ग्रां दे लोक किट्ठे होइयै बौंह्दे हे और दिक्खो, राती बराती कोई पुलिस दी प्रोटेक्शन नहीं होंदी ही, कोई कुछ नहीं होंदा हा और बड़े प्रेम पूर्वक जेह्ड़े बौंह्दे हे। और इस दे कन्नै अगर अज्ज साढ़ा बच्चा इक ग्रां बिच जेह्ड़ा ऐ, ओह् रामलीला दे मंच उप्पर जाइयै कोई इत्थै निक्का जेहा रोल बी करदा, तो उसदी बी वाहवाही होंदी, उसी बोलने दा इक मौका लगदा ऐ, अपने आप दी जेह्ड़ी प्रतिभा ऐ उसी दस्सने दा मौका मिलदा ऐ, उस कन्नै उसदा नॉलेज बी बधदा, उसदी पढ़ाई बी जेह्ड़ी अच्छी होंदी ऐ। और में सारे अग्गें इ'यै निवेदन करङ कि एह् मंच जेह्ड़े, एह् बंद नेईं होने चाहिदे। एह् साढ़ी जेह्ड़ी संस्कृति ऐ, इसी हमेशा जेह्ड़ा कायम रक्खेओ और आने आह्ले जेह्ड़ा समें ऐ, हर टाइम तक, मतलब, कदें बी बंद नेईं होऐ, जुगो जुगो तक जेह्ड़ी एह् चलदी रौह्नी चाहिदी। रतन जी, में आखना कि एह् इक कार्यक्रम और जेह्ड़े भाग साढ़े चला करदे न रामलीला दे उप्पर आधारित, क्योंकि रामलीला कीती दी ऐ और चाह्न्ने आं कि रामलीला दे मंच जेह्ड़े न, ओह् खु'ल्ले दे रौह्ने चाहिदे न। ते मतियां सारियां गल्लां तुं'दे कन्नै कीतियां न। हून आई जंदा तुं'दे किरदार दे उप्पर, इक इक डायलाग तुं'दे कोला सुनना ऐ और दो सवाल तुं'दे कन्नै करने न। ओह्दे बाद अपने सारे दर्शकें कोला दा असें इजाजत बी लैनी ऐ। ते हून में चाहगा कि कोई अगर ककेई दा कोई डायलाग अगर तुसें गी याद होऐ ते ककेई दे कन्नै भरत जेह्ड़े न, उस संवाद दे बिच अगर कोई बोले दा डायलाग याद होऐ ते जरूर तुस इक इक डायलाग जेह्ड़ा जरूर सनाओ। संदीप जी, में तुसें दस्सां कि ककेई दे जेह्ड़े ना, जी। डायलाग बड़े घट्ट न। जी। कि ककेई दे, कि उस बिच ककेई कोल बोलने आस्तै कुछ है ही नहीं। जी। इक चीज एह् बी ऐ, और दूई चीज में तुसें दस्सां कि बड़े लोक समझदे कि ककेई दा जेह्ड़ा ऐ, ओह् रोल इक नेगेटिव ऐ, लेकिन में उसी नेगेटिव नेईं समझदा, कि में उसी रोल गी अपने आप बिच पाए दा। में एह् चीज लोकें गी दस्सना चाह्न्नां कि उस मां ने सारें कोला बड्डा समर्पण कीते दा, जिस मां ने इन्ना बड्डा आरोप अपने उप्पर लेई लेआ कि उसने राम भगवान जेह्ड़े हे, सारें कोला प्रिय हे माता ककेई गी। लेकिन राम भगवान गी पता कि अगर में अपनी मां कौशल्या गी एह् चीज आखी कि तू इस तरीके कन्नै मिगी आख कि तुगी राज नेईं देना, तो माता कौशल्या कदें नेईं मनदी। और एहो ही चीज जेह्ड़ी ऐ, ओह् माता ककेई ने बी नेईं मन्ननी, नेईं मन्नी उ'नें। लेकिन राम भगवान ने आखेआ कि नेईं मां, एह् कम्म जेह्ड़ा तुस्सै करी सकदियां, अगर एह् कम्म नेईं होएआ ते में रावण दा जेह्ड़ा सत्यानाश नेईं करी सकदा, रावण गी नेईं मारी सकदा, रामायण नेईं बनी सकदी। तो इन्ना बड्डा कलंक जेह्ड़ा ओह् माता ककेई ने जेह्ड़ा, क्या बात। मतलब अपने पुत्र प्रेम आस्तै, दिक्खो, राम भगवान जेह्ड़े हे, उसदे सौतन दे बच्चे हे, बेटे हे, जी। लेकिन उसदे बावजूद बी उ'नें इन्ना बड्डा कलंक जेह्ड़ा अपने उप्पर लेई लेआ। लेकिन में उसी किरदार गी नेगेटिव नेईं मन्नना ऐ। और इस आस्तै में तुसें दस्सां कि अगर डायलाग दी गल्ल आंदी ते भरत होर बैठे दे, ते जिसलै उद्धर ननिहाल गेदे होंदे, जिसलै उद्धरा बापस आंदे, ते एह् ते पैह्लें उतावले होंदे, में भाई अपने पिता कन्नै दर्शन करने होंदे, उं'दे कन्नै मिलना। तो पैह्लें भरत होरें गी पुच्छने कि ओह् कि'यां आखदे न। जरूर, में चाहगा कि अगर केवल जी कोई याद होऐ कि ककेई ते जेह्ड़ा भरत दा संवाद ऐ, ओह्दे बिच कोई डायलाग याद होऐ ते जरूर तुस सनाओ। माता जी, प्रणाम। चरण जीव रहो मेरे लाल। माता जी, पिताजी के दर्शन नहीं हुए, वे कहाँ हैं? बेटा, कुछ खा लो, कुछ पी लो, थोड़ा आराम करो। पिताजी कौन से भागे जा रहे हैं? थोड़ा आराम करो, अभी पिताजी के दर्शन हो जाएंगे। माता जी, मेरी सफर की थकान तो पिताजी के दर्शन करने से ही दूर हो जाएगी। मैं आपको पूछता हूँ, पिताजी कहाँ हैं? ओहो बेटा, आप तो बड़े जल्दबाज निकले। मैं कह तो रही हूँ कि धीरे धीरे सब कुछ बता दूंगी। क्या बात, क्या बात। माता जी, क्या बात करती हो, बार बार एक ही शब्द का इस्तेमाल करती हो। जरा जरा इन पहेलियों को छोड़िए और मुझे जल्दी बताइए, पिताजी कहाँ हैं? ओहो, बेटा, तुम्हारे पिताजी स्वर्ग सिधार गए। हैं? क्या कहा? क्या कहा? पिताजी स्वर्ग सिधार गए? हाय हाय, हाय हाय, मैं कितना बदनसीब हूँ। पिताजी के अंतिम दर्शन ना कर पाया। भाई रामचंद्र, भाई रामचंद्र कितने खुशनसीब थे, जिनके हाथों माता जी, पिताजी ने प्राण त्यागे। क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है। में आखना कि में ते नतमस्तक होइयै तुंदे कलाकारें दी कलाकारी दे जिन्नी तारीफ करी सकां, उन्नी तारीफ करा करना ऐ। और में आखना चाहना कि एह् कलाकार और रामलीला इक ऐसा मंच ऐ जेह्दे बिच कट निं ऐ और लाइव चलदा ऐ, जेह्दे बिच कोई कट निं होंदा। और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा जेह्ड़ा इक सनेहा कार्यक्रम ऐ, एह्दे बिच बी कोई कट निं ऐ और एह् लाइव चलदा ऐ, जेह्दे बिच तुसें भरत और कैकेयी संवाद, मां पुत्तर दा संवाद, ओह्दे बिच इक डायलाग जेह्ड़ा ऐ, में बी जरूर भरत दा तुसेंगी सनाई देगा। और एह् मेरा अपना बिच ऐड कीते दा हा। जिसलै कैकेयी मां सनांदियां न कि हां भाई, कि में तेरे राज जेह्ड़ा ऐ ओह् लेई लैता ऐ, और जेह्ड़े न उस्सै दे बाद जेह्ड़े तेरे पिता जी जेह्ड़े न ओह् हाय राम, हाय राम करदे करदे स्वर्ग सिधारी गे। ते उसलै भरत जी आखदे न, "पिलाया विष मुझे, अच्छा किया है प्यार ये तूने, पिलाया विष मुझे, अच्छा किया है प्यार ये तूने, उजाड़ा मुझको दुनिया से, किया उपकार ये तूने। उजाड़ा मुझको दुनिया से, किया उपकार ये तूने, लगाया घाघ पर मेरे गरम अंगार में तूने, लगाया घाघ पर मेरे गरम अंगार में तूने, मैं समझा, खूब समझा तेरी जे प्रीत नागिन की, मैं समझा, खूब समझा तेरी जे प्रीत नागिन की, अरे कहाँ सीखी है तूने हाय डायन रीत नागिन की, कहाँ सीखी है तूने हाय डायन रीत नागिन की।" ते भरत दा किरदार जीवन दे बिच अगर कोई उतारी ओड़ै ते में आखगा कि प्यार दी जेह्ड़ी परिभाशा ऐ, ओह् इंसान समझी सकदा ऐ। प्यार दी परिभाशा समझी सकदा ऐ कि राज और राम भगवान, मर्यादा पुरुषोत्तम राम भगवान, जिनेंगी अपने भ्राऽ दे उप्पर पूर्ण विश्वास गै नेईं, उनेंगी इस चीज दा पता हा कि भरत ते मेरा अंग ऐ, भरत ते मेरा दिल ऐ, भरत ते मेरी आत्मा ऐ। ऐसी इक क्हानी निं ऐ, जि'यां कि साढ़े रतन फौजी होरें आखेआ कि एह् क्हानी निं ऐ, एह् साढ़े जीवन दा आधार ऐ। जरूर मंच खोलेओ। में सारें गी आखना चाहगा कि साढ़ी एह् जेह्ड़ी परंपरा ऐ, जेह्ड़ी रुकी चुकी दी ऐ, मंच बंद होई दे न, इस परंपरा गी असें परतियै जरूर अपनी नमीं पीढ़ी दे लेई, साढ़ी जेह्ड़ी नमीं पीढ़ी ऐ, उं'दे लेई जरूर खोलना ऐ। ते किश कमेंट आए दे न, अस उ'नेंगी पढ़ियै संदीप जी, थोड़ी गल्ल इक टकोंदी ऐ। जी, जी, जी। थोड़ा हारा इक सिर्फ 10 सैकंड दा टाइम। जी। मेरे जेह्ड़े कैकेयी दे महाराज दशरथ, जी, जी। उं'दे पति देव, ओह् बी शायद एह् कार्यक्रम दिक्खा दे होने। जी। और उ'नें बी बड़ा रौंह्दा ऐ कि अजें बी, मतलब, 52, 53 साल दी उम्र बिच बी, जी। अजें बी ओह् सोचदे कि नेईं, अस रामलीला करचै। जी। और ओह् जज्बा जागदा ऐ। जी, जी। कलाकार मरदा निं ऐ कदें। जी, जी, जी। कलाकार कदें मरदा निं ऐ, चाहे ओह् जिन्नी बी उसदी उम्र होई जा। तो में उं'दे आस्तै समर्पित करगा एह्। जिसलै ओह् जेह्ड़ी कैकेयी कोप भवन बिच होंदियां न, ते दशरथ उद्धर आंदे ते दशरथ गाना गांदे कि ये क्या कारण है, ये क्या कारण, महलों में बिछा है फर्श मातम का। जी। तो उत्थै कैकेयी दा बी इक आंदा ऐ, इक गाना आंदा ऐ। तो में ओह् तुसें सिर्फ इक्को लाइन सनानी ऐ। तो कैकेयी आखदी, "भाई, मेरे तुस प्यार बी उं'दे करदे निं, सब कुछ तुसें राम गी देई ओड़ेआ, मेरे बच्चे गी में उस पैरे गी में बोलना ते तुस अग्गें कैकेयी आह्ले। बिल्कुल, बिल्कुल। बड़ी शर्मू लपेटे ले रही क्यों, सांस क्यों ठंडे, बड़ी शर्मू लपेटे ले रही क्यों, सांस क्यों ठंडे, मैं खड़ा हूँ सिरहाने पे, जरा ऊपर उठा तो जरा क्योंकि दशरथ दा में किरदार ते कीता ऐ। जी। एह् गाना हा ते एह्दे बाद कैकेयी जी जेह्ड़ा ऐ, ओह् बोलदी ऐ। हां, थोह्ड़े इद्धर तर्ज कुछ होर ट्राई कीती। जी। साढ़े अस थोह्ड़ा बहुत ते फर्क होई जंदा। जी, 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 बिल्कुल, बिल्कुल। तो साढ़े उद्धर कैकेयी इ'यां गांदी, छिपाई बगल में छुरियां, कत्ल करते हो धोखे से, छिपाई बगल में छुरियां, कत्ल करते हो धोखे से, कत्ल करते हो धोखे से। मैं सारी समझ बैठी हूँ जो तुमने होशियारी की। ये क्या कारण है महलों में बिछा है फर्श मातम का। एह् दशरथ दा। क्या बात है, क्या बात है। तो एह् समर्पित हा साढ़े सतपाल जी शर्मा जी। क्या बात है। सतपाल शर्मा जी, अगर तुस एह् कार्यक्रम, लाइव कार्यक्रम साढ़ा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा इक सनेहा दिक्खा करदे ओ, ते अस मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं और आशा करने आं कि आने आह्ले समें दे बिच इक बेहतरीन जेह्ड़ा ऐ, एह् इक सनेहा जेह्ड़ा ऐ डुग्गर प्रदेश दे बिच जा और हर मंच जेह्ड़ा इसलै बंद ऐ, आने आह्ले इस साल नेईं ते आने आह्ले अगले साल दे नवरात्रें दे बिच जरूर खु'ल्लै। ते हून आखरी सवाल जेह्ड़े असें तुं'दे कन्नै दो करने न, उं'दे बिच पैह्ला सवाल रतन फौजी जी तुं'दे कन्नै कि रतन जी, तुस इक बेहतरीन डोगरे, मैं आखगा कि ऐसे समाज सेवक ओ जि'नें मां बोली डोगरी दी मती सारी सेवा कीती दी ऐ, चाहे ओह् रामलीला होऐ, चाहे तुं'दी इक एनजीओ ऐ, जेह्दा मैं चाहगा कि नांऽ तुस साढ़े सारे दर्शकें गी सनाई ओड़ो। संदीप जी, असें इक पिछले साल 21 जनवरी 2021 गी, माफ करो, 20 जनवरी 2021 गी असें इक एनजीओ दे इक नींव रक्खी ही। और जि'यां कि संदीप जी तुसें पैह्ले आखेआ कि उस दी प्रेरणा जेह्ड़ी ऐ, ओह् मेरी धर्म पत्नी स्वर्गीय श्रीमती नीलम शर्मा उंदी प्रेरणा ही। क्या बात। और उसी तुसें दस्सां कि उंदा इक स्वभाव ऐसा हा कि उ'नें हर टाइम, मतलब, एह् चीज मिगी दस्सी कि हमेशा अपना हत्थ जेह्ड़ा ऐ, ओह् इस तरीके कन्नै रक्खेओ, इ'यां करने दी कोशिश निं करेओ कदें बी। जो बी थुआढ़े कोल होग, हमेशा जेह्ड़ा देने दी कोशिश करेओ, लैने दी कोशिश निं करेओ। तो उंदी गै प्रेरणा इक साढ़े मनै बिच ही। और अगर पिच्छे में लगभग 22 साल पिच्छे चली जां, तो मेरा इक बेटा हा, अज्ज ओह् बी इस दुनिया बिच नेईं ऐ। ओह् 9 साल दी आयु बिच भगवान गी प्यारा होई गेआ हा। और असें उंदे गै नांऽ दे, दोनें दे नांऽ दे उप्पर असें उंदा दोनें दा नांऽ किट्ठा करियै मेरी बेटी नितिका शर्मा, उ'नें फाउंडर जेह्ड़ियां न, उ'नें इक एनजीओ दी नींव रक्खी और नीला आकाश। क्या बात। मतलब नीलम जेह्ड़ा ऐ, ओह् मेरी धर्म पत्नी दा नांऽ और आकाश मेरे बेटे दा नांऽ हा। उंदे नांऽ पर गै असें जेह्ड़ा इक एनजीओ बनाया, नीला आकाश, अ शेल्टर फॉर नीडी। जि'यां आसमान जेह्ड़ा ऐ सारें दा साया ऐ, इ'यां गै असें जेह्ड़ा ओह् नीला आकाश एनजीओ जेह्ड़ा ऐ, उसदी नींव रक्खी। और हल्ली शुरुआत ऐ उसदी, इन्ने अस कार्यक्रम अजें नेईं करी सके इन्ने, शायद फिर बी साढ़ी कोशिश होंदी ऐ कि अस दिखावा नेईं करदे, क्योंकि मते सारे एनजीओ ऐसे होंदे कि अगर ओह् थोह्ड़ा हारा बी कम्म करदे तो ओह् केह् करदे कि फोटो खिच्चना, जे अस कुसै गरीब दा मजाक नेईं बनाना चांह्दे। अगर, जि'यां साढ़े गुरु महाराज बी आखदे कि अगर तुस कोई अच्छाई करदे ओ, तो इस हत्थ ने अच्छाई करदे ओ, तो दूए हत्थ गी पता नहीं लगना चाहिदा कि तुसें केह् कीता ऐ। तो साढ़ी बी ओही इक कोशिश ऐ और अस बी कोशिश करने आं कि कोई बच्चा, कोई गरीब बच्चा ऐ, कोई पढ़ना चांह्दा ऐ, उसदा प्रॉपर इंटरव्यू लैने आं, उसदे बाद उसदी पढ़ाई दा खर्चा जे वो उसदे तरीके दे कोशिश करने आं। कुसै गरीब बच्चे दी कोई शादी ऐ, उस आस्तै कोई राशन मुहैया कराना, ओह् कराने आं। तो एह् साढ़े एनजीओ दा नांऽ ऐ नीला आकाश, अ शेल्टर फॉर नीडी। ओह्दे साढ़े सैक्रेटरी श्री केवल शर्मा जी, एह् इसदे क्या बात। सैक्रेटरी बी हैन। और इस्सै तरीके नै कोशिश रौंह्दी ऐ कि अस समाज दी किसे बी तरीके नै अस समाज दे कम्म आई सकचै। क्या बात है, रतन जी, तुसें बेहतर सनाया कि नीला आकाश, ए शेल्टर फॉर नीडी, जेह्ड़े लोक न, जरूरतमंद लोक न, उंदी सहायता तुंदी एनजीओ करा करदी ऐ ते समाज सेवक बी तुस ओ। ते हून अस चाहगे कि तुस साढ़े दर्शकें गी मां बोली डोगरी दे प्रति केह् संदेश देना चांह्दे ओ, केह् सनेहा देना चांह्दे ओ? संदीप जी, मेरा इ'यो सनेहा ऐ कि दिक्खो, दुनिया बिच बड़ियां सारियां भाशां न, बड़ियां सारियां, और बड़ियां सारियां भाशां होना बी कोई बुरी गल्ल नेईं ऐ। तुस इक निं, तुस 100 भाशा सिक्खो, लेकिन आखदे न कि मां जेह्ड़ी ऐ, ओह् मां गै होंदी ऐ। इ'यां तुस कुसै बी दूए बी तुस मां बनाई लैओ, लेकिन ओह् मां नेईं बनदी। लेकिन जिस दी मां ने जन्म दित्ते दा ऐ, असली मां थोड़ी होई ऐ। इस्सै तरीके कन्नै साढ़ी जेह्ड़ियां इ'यां दुनिया बिच बड़ियां भाशां न, लेकिन साढ़ी जेह्ड़ी मां बोली ऐ डोगरी, में आखना कि हर बच्चे गी, ओह् चाहे इंग्लिश जिन्नी मर्जी बोलै, लेकिन उसी डोगरी आनी चाहिदी। क्या बात। और मेरा इ'यै सनेहा ऐ कि मां प्यो बी अपने बच्चे गी कुतै डोगरी बोलदा ते उस उप्पर शर्म मसूस नेईं करन कि मेरा बच्चा डोगरी बोला दा, की नेईं बोलै, उसदी मां बोली ऐ। ते में सारें अग्गें इ'यै सनेहा देना चाहगा कि डोगरी, इसी जिंदा रक्खो, इसी बोलो। डोगरी नेही मिट्ठी बोली गै कोई निं ऐ। क्या बात। आखने कि अस डोगरे आं और डोगरा जि'यां डोगरा मिट्ठा ऐ, केई बार, हां, जिसलै जरूरत पौंदी ते उसलै, लेकिन फिर बी अस डोगरे जेह्ड़े न, सारे लोकें दा सम्मान करने आं। और इस्सै तरीके कन्नै साढ़ी डोगरी भाशा इन्नी मिट्ठी भाशा, इसदे मकाबले दी कोई बी भाशा नेईं। क्या बात ऐ। ते मता मता धन्नवाद, तुसें बेहतरीन सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् सारे दर्शकें गी दित्ता ऐ। ते हून में चाहगा केवल जी, तुस बी अपने अक्खर इस्सै सवाल दे उप्पर जरूर रक्खो। बिल्कुल, मेरे बड्डे भ्राऽ जतन होरें बिल्कुल स्हेई फरमाया कि में जदूं दा थुआढ़ा सनेहा आए दा हा संदीप जी, ते अम्मी कोशिश करा दा ही में थोह्ड़ा थोह्ड़ा लिखां किश, ते में थोह्ड़ियां दो चार लाइनां लिखी दियां ते ओह् उं'दे माध्यम कन्नै गै में सनेहा देना। जरूर, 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 क्या बात ऐ। डोगरी असेंगी इक दूए कन्नै मलांदी। क्या बात। संदीप जी। जी, जी। डोगरी असेंगी इक दूए कन्नै मलांदी, असेंगी इक मिक होइयै रौह्ना सखांदी। क्या बात ऐ, क्या बात ऐ। डोगरी असेंगी इक दूए कन्नै मलांदी, असेंगी इक मिक होइयै रौह्ना सखांदी। पर अज्ज समां खराब होई गेआ, पर अज्ज समां खराब होई गेआ, अज्ज दी पीढ़ी डोगरी कोला शर्मांदी। ओए होए, क्या बात है, क्या बात। डोगरी असेंगी इक दूए कन्नै मलांदी। अज्जै दे ञ्याणे गी, अज्जै दे ञ्याणे गी डोगरी निं आंदी। क्या बात। अज्जै दे ञ्याणे गी डोगरी निं आंदी, अपनी बोल्ली आनी गै चाहिदी। संदीप जी, अपनी बोल्ली आनी गै चाहिदी, अपनी बोल्ली होंदी बड़ी जरूरी। क्या बात। अपनी बोल्ली होंदी बड़ी जरूरी, अपनी बोल्ली कोला नेईं करनी चाहिदी दूरी, अपनी बोल्ली होंदी बड़ी जरूरी। क्या बात है। बस मेरा एह् द'ऊं च'ऊं लाइनें दे माध्यम कन्नै सनेहा। एह् दो चार लाइनां नेईं, में डोगरी गी दिक्खो, में तुसें इक गल्ल सनाई ओड़गी, अगर घर मजबूत ऐ, अगर अस अज्ज तुस गै, अस त्रै भ्राऽ आं, सक्के भ्राऽ आं, अस कट्ठे घरै च रौह्ने आं, साढ़े त्रौनी दा प्यार होग, साढ़े त्रौनी दा प्यार होग ते अग्गें अस कोई कुसै गी समझाई बी सकगे जां फ्ही दस्सी सकगे, जां समाज बी दिखगा भई नेईं भई फलाने दे जागत जेह्ड़े न ओह् बड़े मतलब आपूं बिच्चें किट्ठे रौंह्दे, त्रै भ्राऽ न, मगर बड़े इं'दे संस्कार बड़े दित्ते उं'दे मां प्यो ने। ते इ'यै जेह्ड़ा में तुसें एग्जांपल देआ ना कि अगर त्रै किट्ठे होगे ते सारे म्हल्ले आह्ले बी ते जां समाज गी बी डर रौंह्दा। ते इ'यां गै साढ़ी अगर डोगरी बोल्ली ऐ, जित्थै अस जम्मे पले दे, अगर इसी डोगरी गी साढ़ी कमान होग ते बाकी भाशा असें आलरेडी आई जानियां, मगर साढ़ी इज्जत, मान, सम्मान जेह्ड़ा ऐ, ओह् डोगरी कोला थ्होंदा। में इ'यै संदेशा दिन्ना और में बड़ा बड़ा धन्नवाद संदीप जी थुआढ़ा करना कि तुसें एह् जेह्ड़ा कम्म ऐ शुरू कीता। प्रभु अग्गें अस, भगवान राम अग्गें इ'यै प्रार्थना करने आं कि हे प्रभु, संदीप जी गी दिन दुगनी रात चौगनी तरक्की देओ। ते अगर अस किसै कम्मै बिच, किसै बी चीज दी, संदीप जी, में चैनल दे माध्यम कन्नै आखना चाह्न्नां कि इसी चीज गी अग्गें कीप it up, जि'यां अग्गें बधाओ, ते कोई साढ़ी जरूरत पौंदी ऐ, अस शाना बशाना थुआढ़े कन्नै। क्या बात ऐ, क्या बात ऐ, मता मता धन्नवाद। ते में आखगा कि इस्सै तरीके दे कन्नै अस सारे जने रलियै मां बोली डोगरी दी सेवा करगे ते साढ़ा मान सम्मान, साढ़ा स्वाभिमान ते उच्चा होना गै होना। और असें ते हून पता लग्गेआ कि अस इक बड़े गै बेहतरीन कवि दे कन्नै इक चर्चा करा करदे हे, जेह्ड़े इक कवि जिनें अपनी कविता दे माध्यम दे कन्नै असेंगी रोमांचित बी कीता और अपना गर्व जेह्ड़ा ऐ ओह् साढ़े मनै दे बिच बसाई दित्ता। अज्ज अस गर्व करा करने आं केवल शर्मा जी तुं'दे उप्पर कि तुस मां बोली डोगरी दे इन्ने बड्डे सेवक ओ और अपनी सेवा मां बोली डोगरी गी देआ करदे ओ। तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। ते रतन जी, हून आखरी सवाल कि पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, इक सनेहा कार्यक्रम दे माध्यम दे कन्नै डुग्गर प्रदेश दी उ'नें हस्तियें गी जि'नें मां बोली डोगरी दी सेवा करियै जां कोई समाज सेवा करियै अपना कर्तव्य नभाए दा होऐ, उ'नेंगी पेज दे उप्पर लेइयै उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, ओह् दर्शकें तक्कर दा, डुग्गर प्रदेश तक्कर दा रक्खने दा प्रयास करदा ऐ। तुसें गी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा एह् प्रयास कैसा लग्गेआ? संदीप जी, में दस्सां तुसें कि में लगभग पैह्ले जेह्ड़े थोह्ड़े पंज छे जेह्ड़े एपिसोड जेह्ड़े होए न, ओह् शायद में नेईं दिक्खे होने, लेकिन उसदे बावजूद जेह्ड़े लगभग पिछले 40 एपिसोड जेह्ड़े में लगातार दिक्खा करना ऐ, और में दिक्खना ऐ कि उस बिच तुसें ऐसे ऐसे हीरे जेह्ड़े छिप्पे दे हे, उ'नें तुसें तराशियै जेह्ड़ा बाह्र कड्ढेआ ऐ। और तुं'दा जेह्ड़ा इक कम्म करने दा तरीका ऐ, में तुसें दस्सां, में अपनी मिसाल तुसें देआ करना, अस दौनें दी मिसाल ऐ साढ़े थुआढ़े सामनै, कि असें कदें उम्मीद बी नेईं सी, कदें उम्मीद नेईं ही कि अस बी कोई इस तरीके कन्नै कोई कैमरे दा जेह्ड़ा सामना करगे जां अस लोकें दे बिच जेह्ड़ा ऐ साढ़ी कोई फोटो दिक्खोग जां असेंगी कोई सुनोग, इस तरीके दा प्लेटफार्म असेंगी अज्ज तक कदें नेहा मिले दा। और दूई चीज जेह्ड़ी, जिस तरीके कन्नै तुस डोगरी बिच गल्ल करदे ओ, डोगरी बिच मतलब लोकें गी समझांदे ओ, और इन्नी मिट्ठी आवाज थुआढ़ी जेह्ड़ी ऐ, और बड़ा अच्छा लगदा जिसलै अस सुनने आं। और अस बी प्रयास करने आं कि अस बी उसी बोलचै चीज गी। और जिसलै साढ़े कन्नै कोई बच्चे बैठे दे होंदे, अस बच्चें गी बी आखने, "दिक्खो कि'यां डोगरी बोलदे, एह् साढ़ी अपनी बोल्ली ऐ।" क्या बात। और में मता मता थुआढ़ा धन्यवाद करना कि तुसें इस कार्य गी जेह्ड़ा शुरुआत कीती ऐ। और में तुसें एह् बी भरोसा देना चाह्न्नां कि अगर अस थुआढ़े वास्तै इस कार्यक्रम दे तैह्त मुतल्लक कोई थुआढ़े अस कम्म आई सकचै, तां अस अपने आप गी बड़ा सौभाग्यशाली समझगे। और तुस जिसलै बी असें कोई इक आवाज बी देगे, अस थुआढ़े कन्नै हमेशा शाना बशाना चलने दी कोशिश करगे। और बहुत ही बेहतरीन जेह्ड़ा कार्य ऐ, जेह्ड़ा तुस मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, इस जम्मू कश्मीर दी जेह्ड़ी डोगरी दा जेह्ड़ा एह् बीड़ा जेह्ड़ा तुसें चुक्के दा, इसी बढ़ावा देने आस्तै अस थुआढ़ा मता मता जेह्ड़ा धन्यवाद करने आं। और दूई चीज उ'ऐ ऐ कि जेह्ड़ा तुसें इक कलाकारें गी जो जेह्ड़े निक्के निक्के, जेह्ड़े निक्के निं हैन, ओह् बड़े अच्छे अच्छे कलाकार, लेकिन उं'दे कोल कोई प्लेटफार्म नेईं हा, उ'नेंगी तुस इत्थै सामनै अपने कोल बठाइयै लोकें दे कन्नै रूबरू करांदे ओ, एह् बड़ा इक सराहनीय कार्य ऐ थुआढ़े। मता तो मता। इस आस्तै थुआढ़ा बड़ा बड़ा जेह्ड़ा धन्यवाद ऐ। मता मता धन्यवाद रतन जी और केवल जी, तुसें साढ़ा मान बधाया, पेज दा मान बधाया और मां बोली डोगरी दी सेवा करियै मां बोली डोगरी दा मान बधाया। ते किश कमेंट जेह्ड़े न, दो चार आए दे न, उ'नेंगी पढ़ने दे उपरांत असें अपने दर्शकें कोला दा इजाजत लैनी ऐ। जुगल किशोर जी, जुगल किशोर जी लिखा करदे न, एह् अखनूर थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "जय श्री राम संदीप सर, हमारे गांव में भी रामलीला का मंचन हो रहा है, सभी कलाकारों को आशीर्वाद दें।" ते मैं आखगा कि भगवान राम जी दा आशीर्वाद और भगवान रामचंद्र जी अपनी कृपा जेह्ड़ी ऐ सारे कलाकारें दे उप्पर बनाई रक्खन और सारे दे अंदर इक जज्बा, जनून जेह्ड़ा ऐ ओह् पैदा करन कि हर मंच जेह्ड़ा ऐ ओह् साढ़े जम्मू कश्मीर च के पूरे भारत वर्ष दे बिच खु'ल्लै और उत्थै रामलीला नाटक जेह्ड़ा ऐ करियै इक प्यार जेह्ड़ा ऐ ओह् समाज दे बिच बधै। मता मता स्वागत सत्कार करदा ऐ जुगल किशोर जी तुं'दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। राजकुमार राज जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और मैं आखगा कि तुं'दे इक बड़े गै प्रशंसक राजकुमार राज जी, जेह्ड़े सतगुरुदेव महाराज जी दे सेवक न, लिखा करदे न, "जय डुग्गर, जय डोगरा, रतन जी, जय हिंद, जय माता दी।" ते मैं राजकुमार राज जी गी मता मता धन्नवाद दिन्ना और स्वागत करना पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। राकेश शर्मा जी लिखा करदे न, "जय माता दी।" विजय कुमार जी बेहतरीन गायक डुग्गर प्रदेश दे और मते सारे गीत इ'नें लिखे, गाए और कल भी इंदा इक नमां गीत, भजन जेह्ड़ा ऐ ओह् रिलीज होने आह्ला ऐ और सवेरे जेह्ड़ा ओह् यूट्यूब चैनल दे उप्पर चढ़ी जाना ऐ, इंदा अपने यूट्यूब चैनल दे उप्पर असां पाडर मचेला जाना हो। ते इक बेहतरीन कुद्द दे बसनीक मेरे निक्के भ्राऽ विजय कुमार जी लिखा करदे न, "जय माता की, जय डुग्गर, जय डोगरी, जय श्री राम।" सो ब्यूटीफुल, बेहतरीन कलाकार न। केवल शर्मा जी और रतन फौजी जी। नरेश शर्मा जी कटरा थमां दा साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, तुं'दा स्वागत करा करदे न। डुग्गर प्रदेश दे साढ़े मान सम्मान और इक बेहतरीन कलाकार जि'नें मां बोली डोगरी दा बड़ा ज्यादा मान जेह्ड़ा डुग्गर प्रदेश च के पूरे देश च जेह्ड़ा ऐ बधाए दा ऐ, साढ़े रियासी दे महान शख्सियत राजेश अजनबी साहब। राजेश अजनबी साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "बहुत सुंदर और आकर्षक संवाद, महान कलाकारें कोला सुनेआ, आनंद आई गेआ। मेरे पासेआ दोनें महान कलाकारें गी मेरे पासेआ नमस्कार जी।" नमस्कार। मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी पूरी टीम गी मता मता प्यार जी। ते मैं आखगा कि मता मता धन्नवाद ऐ राजेश जी तुं'दा कि तुस इन्ना प्यार, इन्ना जेह्ड़ा ऐ असेंगी सैह्योग बख्शदे ओ, उस्सै दी बदौलत इक सनेहा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ ओह् कामयाब डुग्गर प्रदेश दे बिच इक रुतबा हासिल करा करदा ऐ। तुं'दा मता मता स्वागत सत्कार। यशपाल जी लिखा करदे न, "सर जी नमस्कार।" नमस्कार यशपाल जी, तुं'दा मता मता स्वागत ऐ। सुदेश सुल्तानपुरी साहब लिखा करदे न, "नीला आकाश इसलै छाई दी इक NGO ऐ जेह्दा सारें गी सैह्योग मिला करदा ऐ, हर आदमी दा साथ देआ करदा ऐ नीला आकाश।" मता मता स्वागत सुदेश सुल्तानपुरी साहब। DK कुंडल साहब लिखा करदे न, "जय श्री राम।" जय श्री राम DK साहब। राकेश कुमार जी लिखा करदे न, "ग्रेट सर।" ते तुं'दा मते सारे दर्शकें तुं'दा स्वागत कीता ऐ और धन्नवाद कीता ऐ कि इक बेहतरीन कार्य दे बिच तुस इसलै अपनी सेवा देआ करदे ओ। ते मैं सारे दर्शकें दा मता मता स्वागत करना ऐ जि'नें कमेंट दे माध्यम दे कन्नै अज्ज दे इस कार्यक्रम गी सजाया ऐ। ते हून मैं सारे दर्शकें कोला दा इस भाग 57 दे बिच अज्ज इजाजत लैना और अगले भाग 58 दे बिच कोई होर शख्सियत, कोई होर हस्ती जिसने मां बोली डोगरी दी सेवा करियै जां डुग्गर प्रदेश दे बिच कोई समाज सेवा करियै रामलीला मंच दे उप्पर जां कुसै होर डुग्गर दे मंच दे उप्पर अपने आप गी सिद्ध कीते दा होग, उ'नेंगी अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर लेइयै औगे। उं'दे जीवन दा संघर्ष, उं'दे जीवन दा परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, तुं'दे समक्ष रक्खने दा प्रयास करगे। ओल्ले तक दा मिगी संदीप खजूरिया गी, रतन फौजी जी गी, केवल शर्मा जी गी देओ इजाजत। जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी।